पुनर्वसु नक्षत्रय् मेदीपाद योगय् शुक्रबार सिंह राशि श्री सूर्य सकल भक्ति परिवार, मुक्तिहार खलः निर्मल सकल परिवार, पुष्प निरेश सकल परिवार, सकल यजमान, बर्तकुल सकल परिवार, मीन सकल परिवार, लक्ष्मी सकल परिवार, हेरदेवी सकल परिवार, राज भय, चौर भय, परचक्र भय, सर्वदुर्भिक्ष भय, अकाल मृत्यु भय हरण कामना, सकल अष्ट महाभय हरण कामना, सकल उपसर्ग भय, सर्प कामना आदि सोमंगल शंकर दशा, त्रिवार दशा, अंग दशा, महादशा, विषम दशा, योगिनी दशा, नवग्रह दशा, शान्त कामना, काय वाक शुद्ध कामना, मन धन मन कामना, वाणी वाला भूत दोष, प्रेत दोष, पिशाच दोष, मनुष्य दोष, राजन दोष, सन्निपात दोष, सकल दोष हरण कामना, आय आरोग्य कामना, घर घर कलि कलह विघ्न बाधा औषधि दोष, दशम उपास, उपास, पित्त उष्ण रोग, सन्निपात रोग, नशा रोग, कोरोना रोग, दीर्घ रोग, सर्व रोग हरण कामना श्री श्री स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव माणिक लोचन परमणि तारा श्री स्वयं भगवान श्री हारती माता श्री शान्ति वायु पूजा निमित्त आत्म एक पुण्यं दर संसार सत्व प्राणी उद्धार कामना ज्ञान सम्यक सम्बुद्धाय राम महाबुद्ध स्वाहा किरणेश्वर इदं च पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्य आदि इदं च सुवर्ण पुष्प भाजन संकल्पयामि। भाविता न संशय। अग्रो मे दिवसो मे यनिपात भौदय कुष्माण्डलीनाथ भगवान स्वयं हारती माता श्री पारमिता प्रज्ञा पारमिता पुस्तक भगवान निमन्त्रणार्थ कयाब्यौं खुसि जुयाब्यौं। निःशेष दोषरहितस्य भगवान वररूपं निरान्त्यामि। वररूपं पुरुषा वन मज्यू नि। हथाय् चाये मते नि। थन सिनं ति मानि। दत्तमंगलं सर्वरात्म बोडिंग चिन्तामृत जलधारिणे स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणे स्वाहा। चिन्तामृत जलधारिणे स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणे स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणे स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणे स्वाहा। प्रतिबिम्ब समाधर्माख्या शुद्ध हीनामिला अग्रा अनुलिप्यादु। प्रतिबिम्ब समाधर्माख्या शुद्ध हीनामिला अग्रा अनुलिप्यादु। प्रतिबिम्ब समाधर्माख्या शुद्ध हीनामिला। का जल न्हाय्कं स्वइसँ। जल न्हाय्कं स्वइसँ। समाख्या शुद्ध हीना। हेतु कर्म समुद्भवम्। वाम सर्व तथागत अभिषेक समुच्चय हुँ। श्राद्ध अभिषेक समुच्चय। अभिषेक समुच्चय हुँ। श्राद्ध अभिषेक समुच्चय हुँ। अभिषेक समुच्चय हुँ। अभिषेक समुच्चय हुँ। हाँ? श्राद्ध अभिषेक समुच्चय हुँ। कन सपना स्वइच्वना नि, न्ह्यःने दुखुनि सपना। श्राद्ध अभिषेक समुच्चय हुँ। श्राद्ध अभिषेक समुच्चय हुँ। अन छाया, अन छाया तइति। अभिषेक वल, वल, वल। वल, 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 वल। श्राद्ध अभिषेक दीपं प्रतिच्छ स्वाहा। मनुश्री कुमार भुताइ वर्ष त्राहि महासत्य महाकारुणिक तण्डुल देव स्नान गो देव मत बियास। मत बी बन सिरे मुल जिम्मा रावले मुचा बसी। स्वाहा। हे धर्मा, ताय्‌नं पुजा सिरे। हे धर्मा, एवं वादी महाशरणं। ताय्‌नं पुजा। दाइ, फ्यतुनादिसँ मेचय्। फ्यतुनादिसँ। एवं वादी महासंघ ल्हातय् जाकि तयेगु ने, ताय्‌नं पुजा याना ल्हातय् जाकि तयेगु। ओं सुमेरुपर्वत सम्यक्कमला सम्यक् ज्ञानाभासंकरा नमस्ते त्वां नमस्यामि। श्री गुरुनाथं प्रसीद मे। स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य महामित्रलोचन परमिन तारा ह्रींकाल वर्ण रक्ताभं पश्चिमे मयूरासन ध्यानमनस्थ अमृतामृतं खंकाल वर्ण श्यामाभं उत्तरे गरुड आसन हुंकाल वर्ण नीलाभं पूर्व गजमान अक्षर ओंकाल वर्ण शुद्धाम देश वणिगमनास वैरोचन त्रांकाल वर्ण पीताम्बर दक्षिण पूर्व रत्नसम्भव विपश्वी शिखी विश्वम्भू क्रकुच्छन्द कनकमुनि काश्यप शाक्यमुनि बुद्ध भगवान तथागत नमस्ते रत्नविराट गौरवर्ण पञ्चविश्वमान जगन्मोहिनी पञ्चानन समुद्र हार्दिक धनबाद धनमेघ वासिम भाज वासिम जिलम भाज बुद्ध शासन मिश्र हारती माता भक्त रक्षाकरी हारती माता बालक रक्षाकरी हारती सत्यवादी हारती माता नमस्ते नमो सर्वज्ञान सर्वव्यापक विश्वमान सर्वामि शासन कृपा कुर्मानु श्री मनुष्याम जगन्नाथ खड्ग पुस्तक धानी सब विद्याफल नास्ति माम सुग्राम वसुंधरा श्रान्ता दारिद्र्यं देशं मार विध्वंसन देवी शरण त्वां श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति जिनेश्वरी अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि भैरव एवं कालं सहस प्रज्ञा ज्ञान डाकिनी सर्वदा सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकाशा त्रिमत खेचे प्रज्वाला दिव्य अग्नि भुजा द्विभुजा मुक्त केश खट्वाङ्ग वामपात्र दहिन धारिणी स्वरूपा नवनागा दिवना नैशि भूषणी पञ्चम सातानं मार्गमध्य अन्तर्बुद्धा ज्ञान सिद्धि प्रदाता श्री देवी प्राणी शाक्य भाइ विद्यार्थी गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ गुरु तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यानाच्वना भक्तजन सकल परिवार रक्षा उद्धार सर्व सकल व्रतखोला परिवारजन रक्षा उद्धार स्व मनोवाञ्छा कार्य सफल गानु स्वयं भगवान हारती माता शान्तिपुर अग्निपुर वायुपुर वसुपुर नागपुर प्रतापपुर अन्नपुर श्री महामञ्जुपुर प्रज्ञापार पूजा सकल विघ्न उपद्रव विवाद कलह कलश एत पुण्यन जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामनार्थे अन्त्यन्त दार्शनिक सम्बोधि ज्ञान फलं ओम वज्रसत्त्व समय मनोपालय वज्रसत्त्व तेन प्रतिष्ठो मे व सुतस्यो मे शुभस्यो मे अनुरक्त मे व सर्वसिद्धि मे प्रयञ्च सर्वकर्म सुजमेन चिरश्रेम कुरुम। ह ह ह ह व भगवान सर्व तथागत वज्र मा मे मुञ्च वज्री भव महासमय सत्त्वा भाग्यना पुयाने चोक। पुजा न्यनेका भाग्यना का अर्घ यात। अर्घ यानादिसँ। कान्तिपुर महानगर अवस्थित भक्तजन चन्द्र तारा पूजाचार्य सकल परिवार रक्षा उद्धार कामना सर्व सन्निधि फल सपना रेवती सकल राम सकल परिवार रक्षा उद्धार टीका रिता सकल परिवार रक्षा उद्धार निर्मला नाम हेरसो सकल तस्य भाइ भाइ पुण्य परिवार सकल दान परिवार रक्षा उद्धार सर्व उपद्रव शान्ति स्वस्ति कामना सकल कार्य ओम सर सर श्री श्री कुरु कुरु किं किं कुरु कुरु पद पद हर हर आहा ह्रीं ओंकार ब्रह्म वेद धर धर धीरे धीरे कुरु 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 हर हर वर वर रश्मिन शत सहस्र प्रतिमं यते जलिले शरीरे जल जल तप तप भगवान सोमादित्य यम वरुण कुबेर ब्रह्म ऋषिदेव गणाचार्य चरणाय श्री स्वयं भगवान श्री हारती माता श्री मान श्री श्री प्रज्ञा पारमिता भगवान पुष्प भट्टारकाय स्वाहा। शंखपात्र, ताम्रपात्र, मुनिवर वचनं श्रोतुमायान्ति सर्वे आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा सकलब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदनी दुर्लभोऽयं धर्माय व नमो संघाय व नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकना तःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नामा यावज्जं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं कामेसु मिथ्याचार शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वसे स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, अले सकल गुरुपिन्त वन्दना यासें थौंयागु थी बाखं नये दुहां वने। दान याये धकाः च्वनाः नं दान याये मफुत। दान यानाः दान याये मफयाः अहंकार याःगु खँय् वयाच्वंच्वं। अय्‌जुयाः व नमुचि मारतय्‌सं गय् याःसा धर्मयात विघ्न यायेगु, गय् याःसा मार वये फइ धयाः अय् मार वयाच्वंच्वं। मार, इन्द्र मार जुयाः वः। इन्द्र मार जुयाः वयाः जितः दान या ले। दकलय् मध्ये तःधंगु महामणि रत्न, चिन्तामणि रत्न जुयाच्वंगु व दान या। व हे जक दान याःसा जक जिं काये, नसा काये मखु धयाः ह्यय्‌काच्वंच्वं। अले छपिं थें दान याइम्ह मेपिं सुं मरु, दानी, तसकं दानीम्ह। छपिं थें तःधंम्ह सुं हे मरु धकाः ह्यय्‌काच्वंच्वं। व महाराजया मनय् छु वन? आः द अय् धासेंलि ला बिये माल धकाः सत्य बाचा यानाः दान यायेत मणिरत्न हयाच्वन। मणिरत्न हयाः दान यायेत स्वः। मणिरत्न हयाः दान याये धकाः च्वं। दान यायेत स्वः मणिरत्न। मेपिन्सं गनाच्वंच्वं। ए, दान याये मते नि, दान याये मते, आम्याउ दान यात कि दान याये मते धकाः पनाच्वं। सकलें प्रजापिं, लोकपिन्सं, मन्त्रीपिन्सं, काजी भारदारपिन्सं सकसियां दान याये मते धकाः पनाच्वं। छम्ह दान याये धकाः कसय् जूम्ह जुल। अय्‌के दुगु चिज खः। अले वया सारा मन्त्रीपिं, काजी भारदारपिन्सं दान याये मते धकाः पनाच्वं। दान यात कि छु जुइ? छंके व दान मदया वन कि ला, व मुख्य माःगु चिज हे दान यात कि ला, व गु लक्ष्मी, व ध्यबा, धन सम्पत्ति, ऐश्वर्य फुक्कं सुनावनी नि धकाः ह्यय्‌काः हालाच्वंच्वं। वं दान यायेत स्वइच्वं, निम्हय्‌सिया अन दुच्वं। दान कायेत छम्ह ब्राह्मण वया, मला छलिया ब्राह्मण, गुम्ह मार जुया वया दान काये धकाः दान कायेच्वं। अले दान यायेत यानाच्वंगु अवस्थाय् अले गुरु जुयाच्वंम्ह गुरुं, खः खः, दान यायेमाः। दान याःसा तिनि थुसियां तःधंगु छन्त पाया जुइ। धन्दा कायेमाः छं। दान या, दान या। दान या, तःधंगु पुण्य खः, दान या धकाः गुरुं वइत ह्वात। ह्वाःबलय् ला व मग्यात। मग्याः व का सा, आः जि दान याये याये धकाः धया। वं दान यायेत तयार जुयाच्वन। दान यायेत का सा काइब्यं धकाः धयाः संकल्प याकल। सत्य संकल्प याना तयाः दान यानाः नं गन पुण्य दइ व हनं दान यानागु वस्तु कथमनं हनं याना काये मत्यो। थ्वया कामं मनुष्यनं महापातकी धाइ। थ्वतिया कारणसं जिं दान यायेत्यना भ्व मन्त्री बी धकं बाचा यानाव आश बियाव भलसा बियाव तयाम्ह ब्राह्मणयात अनेक जत्न यानाः नं थ्वयात मणिरत्न दान बिये माल। भ्व मन्त्री, थ्व संसारसं मनुष्य जन्म जुयाव च्वन बेलस दान याये मफुसा मेगु जन्मसं गन दान याये सी फइ व थ्वतिया कारणसं थुगु जोनिसं दान याये धकं प्रतिज्ञा यानाव थ्व संसारसं दान याये धयागु महादुर्लभ खः। थुका छाय्‌नं धालसा थमनं बी धयाः नं संसारसं नाना प्रकारया तिरहि इत्यादि दय दान यानागु प्रभावं थुका ए, फोन चायाच्वंगु ला? अय्‌सां भ्याः मजुल ला? हानं धन सम्पत्ति दयाः व च्वंगु दान यानागु प्रभावं थुका हानं दरिद्र नाश जुयाच्वंगु। सुख मार्ग लाये दइगु दानया प्रभावं थुका हानं जन्मद्वारसं च्वंगु जन्मदूतयात भय बीगु दानया प्रभावं थुका हानं 16गू नर्क शोधन यानाः स्वर्ग बास लाये दइगु दान यानागु प्रभावं थुका हानं अनेक शत्रुपनि जय पाल व सकल लोकं मान्य याकाच्वनागु दानया प्रभावं थुका हानं अनेक भय मोचन यानाच्वनागु महारोग इत्यादि मोचन यानाः च्वनेदुगु दानया प्रभावं थुका थ्वतिया कारणसं संसारसं बिना दान मयासें नं सुयातं सुख मजू व थ्वतिया कारणसं तःधं पुरुषपनिसें नं दान धर्म यानाया प्रभावं मखु ला मार्गनपनि जय पा यानाः व खुगुलि द्वार बन्धन यानाः व प्यंगुलि जोनिसं जन्म जुयाः व म्वालका व चय्प्यलक प्राणीपनि प्रतिपाल यानाः व तथागतपनि धाय्का बिज्यात। हानं गुलिसिं दान यानागु पुण्यं चक्रवर्ती राजा धाय्का व राज्यया ऐश्वर्य लानाः व राज्य भोग यानाः च्वन। गुलिसिं दान यानागु पुण्यं अमरावतीपुरया राजा इन्द्र धाय्का व इन्द्राणी रानी नापं सुरतक्रीडा विलास यानाः व नैरञ्जना नदीसं स्नान यानाः व नन्दन वनसं महासुखनं म्हिताः व ऐरावती धाया किसि गयाः व दिव्य भोजन यानाः व सुख भोग यानाः च्वन। भो मन्त्री, थ्वतिया कारणसं दान धर्म बिना नं तःधं पदार्थ मेगु छुं नं मदु। थ्वतिया कारणसं अनेक जतन यानाः नं सम्पत्ति मुनाः व दान याये संसारसं तिसा धायेगु धर्म दान याना धकं राजा मन्त्रीपनिस्त नाना प्रकारं दानया खँ कनाः व च्वंगु खनाः व पुरोहित अतिरस तायाः धाल, भो महाराज, थथिंगु दान धर्म मयासा सकतां सियाः बिज्याकम्ह धकं रस तायाः बिन्ति यात, भो महाराज, अम्थे जुलसा विघ्न मदय्कं स्वचित्त यानाः व ननानं दान यातसा महा उत्तम पुण्य लाइ खः धकं धाःगु वचन न्यनाः व धर्मपाल राजाया नं ब्राह्मणयात भलसा बियाः व आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, छलपोल हताश चायासे बिज्याये मते। छं नं जिके आशा तयाः वयागु नं जिं नं श्री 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 अष्टमी व्रतया अनुभावनं लाना तयागु मणिरत्न दान बियाः छ्वयेगु इच्छा पूर्ण याये धुन धकं आज्ञा दय्कूगु न्यनाः थ्वम्ह राजपुरोहितं बिन्ति यात, भो महाराज, आम ब्राह्मणयात विलम्ब याना बिज्याये मते। छलपोलया मनं हंसा भाःथें आम मणिरत्न ननानं दान याना बिज्याहुने। थ्वया पुण्यनं श्री करुणामय दयानं थ्वयासेनं तःधंगु महामणिरत्न लानाः सुख भोग यानाच्वने दइ थुका। थ्वतिया कारणसं आम ब्राह्मणयात चित्त सन्तोष यानाः छ्वसे बिज्याहुने। थ्वबेलस ब्राह्मणया मनसं हर्षमान यानाः छलपोलया कामना ननानं पूर्ण जुइ धकं राजपुरोहितं राजायात भलसा बियाः च्वंगु खनाः थ्वबेलस भेषधारी ब्राह्मणया मनसं गथे धालसा थ्वम्ह धर्मपाल राजानं अनेक दान यानागु पुण्यनं थुका थुगु मध्यमण्डलसं चक्रवर्ती धाय्काः सकल शत्रुपनि जयपाल यानाच्वन। हानं थुगु मणिरत्नया तेजनं च्यागू दिशासं नाम प्रख्यात यानाच्वन। हानं हानं श्री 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 करुणामय अष्टमी व्रत यानागु पुण्य प्रभावनं अन्तकालसं जिगु इन्द्रासन अवश्य नं काइ धकं ग्यानाः व पुनर्वार मनसं भालपु थ्वथे मखुत। थ्वयाके दान काये मजिल। दान काल नावसा हानं थ्वयासेनं धर्म बढे जुयाः व धर्म बढे जुलसा निश्चयनं जिगु इन्द्रासन बचय् मजुल। थ्वथे कारणसं जिगु इन्द्रासन रक्षा याये निमित्तं थ्वयात दान विघ्न यायेमाल धकं छाय्‌नं धालसा जि वयागु कार्य मखुथे जुल। थ्व राजानं अवश्य नं थुगु मणिरत्न दान बीगु जुल। जिं नं व खने धुन। थुगु मणिरत्न दान बिलसा थ्वया जकं पुण्य बढे जुल। आः थुगु थासनं गुगु जतन यायेमाल, गथे यानाः नं थ्वया दान विघ्न यायेमाल धकं दान मकासें वने धालसां राजायात जकं धर्म बढे जुल। आः व थथे मखुत, थ्व राजायात दान विघ्न यायेत उपाय यायेमाल। व इन्द्रयात आपत जुल। आः दान ब्यु जिं वये दःमाः, व ब्यूसा जक, दान ब्यूसा जक जिं काये, व नसा काये मखु धकाः या। व महामणि रत्न, चिन्तामणि रत्नगु दान काये धकाः वःम्ह, मेमेपिसं सकस्यां गनाच्वन। आः वं गंसिन ला वं बी मखु जि व दान। आः दान मबिल ला उयो गुलि नं वं कमय् यानातःगु न्हापांनिसें कमय् यानातःगु पुण्य, कमय् यानातःगु पुण्य प्रभावं लानाच्वंगु उत उया झन बढे जुइगु ला, दान बढे जुइगु ला। व दानया पुण्य झन बढे जुइगु जुल उइत। आः गनाच्वन व राजां उमित दक्वसित ह्यय्काच्वन। दान याःसा ततःधंगु पुण्य लाइ। दान याःसा चक्रवर्ती महाराजा जुइ दइ। व दान याःसा धकाः थ्वय्सिया नं अप्वः ततःधंगु महामणि रत्न अझ लाइ। धन्दा काय्म्ह व हे दान याःगुलिं ला मेमेपिं भगवानपिन्सं नं अथे दान यानाः पुण्य कमाइ यानाः बोधि ज्ञान लाःगु खः नि। आः जिं नं अथे दान याये धकाः इच्छा याये नं, आः जिं व दान याये धकाः वइत राजपुरोहित गुरुं नं खः खः, पुण्य लाइगु ला खः हे खः, अवश्य खः, छ दान या धकाः दान यायेत बीकेत वइत उत्साह बढे याकल। अले इपिं निम्हय्सियां दान या धाल। मन्त्री, काजी, भारदारपिं, मेपिं प्रजापिन्सं दान याये मते धकाः हालाच्वंच्वन। आः व ला अन अवश्य दान बीगु जुल अन। आः व इन्द्रं छु बिचाः यात, आः थ्वं दान बी मखु जुइ धकाः जि वइगु। आः मखुसे जुल, आः जि दान कयाः थ्वं बी मखु जुइ धकाः जिं बी फइ मखु जुइ, थुया पुण्य नष्ट भ्रष्ट जुइ धकाः जिं दान काः वइगु। आः थ्वं ला दान अवश्य बी हे जुल, थ्व ला दानया बारे ला थूम्ह हे जुल। आः जि वइगु मखुसे जुल, आः छु यायेगु का, आः द आपत जुल। आः जि दान मकासें वने धाःसा थुया अवश्य थुया उइत हे पुण्य लाइ जुल। दान काये धाःसा नं उइत हे पुण्य लाइ जुल। आः ला आपत जुल। आः गय् याये माली थन? जिगु इन्द्रासन बचय् यायेत जिं उपाय ला मयासें मजिल, जितः जक आपत जुल आः धकाः धयाः वं उपाय सोचे यानाच्वन। वं दान बीत तयार जुयाच्वन। वं दान कायेत तयार जुयाच्वंच्वंम्हय्सिया उपाय सोचे यानाच्वन। दान मकायेगु उपाय गय् यानाः दान मकायेगु। दान मकासें वने मजिल। दान मबीके नं मजिल। छुं नं उपाय याये माल थन धकाः धयाः उपाय यानाच्वन वं। थ्व राजायात दान विघ्न यायेत उपाय गथे धालसा, जिगु मायां नं आकाशसं इमा धायाम्ह पंक्षी छम्ह दय्काव थ्व पंक्षीनं थुगु मणिरत्न हरण याके धकं थमनं दय्काव आकाशनं मण्डलं काय्काव तल। थनंलि ब्वबसि च वैशाली नगरया राजा धर्मपालनं ब्राह्मणयात दान याये धकं तयार जुयाच्वन खनाव राजकुलया रानीपनि सहितनं मन्त्री कारजी भारदार प्रमुखनं सकल प्रजागणपनि मुनाव स्वयाव च्वन। थ्व बेलस धर्मपाल राजां ब्राह्मणयात ख्वालसा आज्ञा दय्कल। गथे धालसा श्री क्रकुच्छन्दक भगवानया उपदेशनं श्री करुणामयया दयानं लाना तयागु महामणि रत्न थनिया दिनसं जिं थ्व ब्राह्मणयात थ्व मणिरत्न दान याये त्यना। थ्वया पुण्यनं जिगु राज्य वैशाली नगर प्रभृतिं चौखण्ड लोकपनि सकलस्यां उद्धार जुइमा हनं वैशाली नगर प्रभृतिं सकल रोग सकल राज्यसं दुर्भिक्ष शान्त जुयाव हनं नाना उपद्रव शान्त जुयावनेमा। हनं थुगु मणिरत्न दान यानागु पुण्यनं इह जन्मसं सुख जुयाव अन्तकालसं स्वर्गवास लाये दयेमा धकं कामना यानाव ल्हात निपानं थुगु मणिरत्न तयाव रानीयात ल्हातिनं कलश धारा हाय्काव पुरोहितनं दान बाकी यातकाव राजानं दान बियेत तयार जुयाच्वन। थ्व बेलस आकाशं च्वंगु देवलोकपनिसं अप्सरा गन्धर्व किन्नर दश लोकपाल चतुर्महाराज आदिव आकाशसं स्वयाव च्वन। कासा आः दान बिउ जुल, का का दान का धाल। इन्द्रं उपाय यानाच्वन। आः उपाय वयो, उपाय वयो, इन्द्रयो माया जाल। हला, इन्द्रजाल है। व इन्द्रं थौ जाल यानाः थौ मायानं आकाशय् इमा छम्ह दय्काः व इमाइत चाचा चाचा हुइकातल। इमाइत चाचा हुइकाः व इमानं व मणिरत्न दान मबीकेत व कयाः लाकायंकेत व तयार जुयाच्वंच्वन। का दान कयाबिउ, ए ब्राह्मण, दान कयाबिउ धयाः हालाच्वन। आः दान मकासें ला वने मजिल, दान ला काये माल। अले ल्हातय् मणिरत्न ल्हातय् तयाः का दान का धकाः मिखा तिसिनाः महारानीत लख धारा हाय्के धकाः लख धारा हाय्काच्वन। उके मणिरत्नके लख धारा हाय्काच्वन। ए ब्राह्मण गुरु, का दान वाक्य ब्वँ धकाः धायेवं वाक्य ब्वनी मला गुरुपिसं। थन नं अथे जुइ नि मला। दान वाक्य ब्वने धकाः दान वाक्य ब्वनाच्वनीगु। दान याइम्हस्यां दान यानाच्वनी, गुरुबायापिसं दान ब्वनाच्वनी। च्वय् नं माकः भाराक क्वहां वयाः कुजो देमाः च्वंगु दक्वय् घारा गुरु यानाबी मला। अले तं वइ नि, दान याःम्हस्यां। दान याःम्हस्यां तं वइ नि मला। चण्डालं माकः थ्व। दा गुलि तम्मं माकःयात ला लाक्व पाक्व ब्वःबी। ए राहु। आः व नं अन अथे जुयाच्वं थन मला। तम्मं ब्वःबीकेत स्वइच्वं, तं वय्केत स्वइच्वं का। आः छगू ला थुइत तं वय्के माल। तं मवय्कं ला ज्या बने जुइ मखुत इन्द्रया। आकाशय् च्वंम्ह इन्द्रं लाका काय्केत इन्द्रं व मायाजाल यानातःम्ह चाचा हालाच्वन, दान बाकि यानाच्वन, ल्हातय् लकधारा हालाच्वन, दान बाकि यानाच्वन। दान बाकि यानाच्वन, दक्वस्यां स्वयाच्वन, अले स्वर्गय् देवलोकपिन्सं नं, छाय्धाःसा व महामणि रत्न तसकं तःधंगु। अकिं व दान यायेत च्वयाच्वंगुलिं पालिजात स्वां ह्वला छ्वये। दान बीसातं छ्वल, पुण्य उइत लात। अकिं उइत पालिजात स्वां नं ह्वला छ्वये माल धकाः धया। इपिं पालिजात स्वां ह्वलेत स्वयाच्वं। दान बिल कि पालिजात स्वां ह्वले का। मला पालिजात स्वां रे थन झीसं मला स्वर्गया स्वां। अले ह्वलेत तयार जुयाच्वन। अले बाजं थाय्, दुदुम्बी बाजा धाःगु। बाजं थायेत स्वर्गतय् देवतापिन्सं नं तयार जुयाच्वन। दान बीसाथय् का का द्यः ल्ह्वँ, द्यः ल्ह्वँ, द्यः ल्ह्वँ, द्यः ल्ह्वँ धाइ मला। अले छथुं थन बाजं थाइ मला, द्यः छथुं बाजं थाल कि द्यः ल्ह्वनीबलय् मल्ह्वंतले थाइ मखु नि मला। तयार जुयाच्वन, स्वात द्यः ल्ह्वनेसातं मला, धिमे धाःसा ताल धाः थाइपिं खिं ताइपिन्सं दुरुङ दुरुङ थानाइ मला। द्यःपिं नं अथे तयार जुयाच्वन। द्यःपिं दक्वस्यां बाजं थायेत तयार जुयाच्वन, वं दान बाकि ब्वंकाच्वंगु दु, उयो ल्हातय् दान बी जक बाकि जुयाच्वन। थ्व बेलस धर्मपाल राजानं देवराजयात मणिक दान बीत त्यन खनाव देवलोकपनिसया मनसं अति आश्चर्य चायाव स्वर्गया बाजं ज्वनाव नाना प्रकारया स्वान वाका कियात तयार जुयाच्वन। हनं धन्य धन्य धर्मपाल राजा धकं गुण वर्णन यानाव अमृत कुण्डलानं ज्वनाव हर्ष विस्मय यानाव मनसं अति आनन्द यानाच्वन। थनंलि धर्मपाल राजाया मन्त्री प्रभृतिनं सभागणसं समस्त देशया प्रजागणपनिसया मनसं व्याकुल चिन्तन यानाव हाहाकारनं हालाच्वन। प्रजागणपिं मेमेपिं गुलि नं दु, अन वइच्वंपिं साहु महाजन सारास्यां म्वाःसां म्वाःसां दान यानाच्वन धकाः, दान याये धाय्क धाय्क दान यानाच्वन धकाः इपिं छत्वः सकलें हालाच्वंच्वं। थनंलि थ्वम्ह राजानं दान यायेत तयार यानाव मणिरत्न ज्वनाच्वन। ब्राह्मणया ल्हातसं फयावच्वन। रानीनं कमण्डला धारा हाय्कावच्वन। पुरोहितनं दान बाकि यानावच्वन। थथिंगु अवसरसं देवराजाया मायानं दय्काव तया आकाशनं च्वन इमा धयाम्ह पंक्षी आकाशनं क्वब्वाना वयाव धर्मपाल राजाया ल्हातसं च्वंगु मणिरत्न च्वामिक ज्वनाव धर्मपाल राजाया ल्हातसं लुसिनं घाः छुनाव आकाशनं थाहां वन। थनंलि थ्व भेषधारी ब्राह्मणं धाल, भो धर्मपाल राजा, मणिरत्न हकि धकं धायाव थ्व राजा मूर्छा जुयावन। भो वसिष्ठ, थ्वम्ह कुपंक्षीनं मणिरत्न हरण यायेक क्वब्वाना वःगु बेलस राजाया सभासं च्वन रानी प्रभृतिं भारदार कोतवाल सहितनं प्रजागणपनि सकलस्यानं मनसं त्रास जुयाव केवल मलकम्प जुयाव भालपाव सुनानं छुं धाये मफयाव मूर्छा जुयाव वन। हनं आकाशनं देवगण प्रभृतिं अप्सरागणपनिसेनं राजाया ल्हातसं च्वंगु मणिरत्न कुपंक्षीनं हरण यानाव दान विघ्न यानाव ब्यूगु खनाव मनसं अति व्याकुल चिन्तन यानाव धाल, आव थ्व राजाया गथे जुइ धकं हाहाकार यानाव अति विस्मय चायाव थःथः आश्रमं लिहां वन। व मणिरत्न दान याये धकाः च्वंगु, मला, लखधारा हाय्काः च्वंगु, तयार जक जूगु, बी जक त्यंगु अवस्थाय् लाक च्वं स्वार क्वहां वयाः क्वब्वाना क्वहां वइ नि इपिं, मला, मणि इमात। क्वब्वाना क्वहां वयाः व मणिरत्न व इमा काचाक्क कयाः यंकाः फार्र ब्वय्काः यंकल। जुजुया ल्हातय् घाः जुल। घाः जुइवं द का मणिरत्न दान या धाःवं का द मणिरत्न काइगु। व मणिरत्न काइगु यंकल। व मणिरत्न द हिं, द मणिरत्न हिं, मणिरत्न द हिं, दान यायेत्यंगु मणिरत्न छं सत्य बाचा यानाः द दान याः का मणिरत्न द ब्यु, मणिरत्न ब्यु धकाः हालाच्वन। महाराजया मछाला वल। भचा लज्या चाल। मला दान यायेत्यंगु अवस्थाय् अथे जूगुलिं अले फुक्कस्यां धाइच्वन, का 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 का, कुपंक्षीं मणिरत्न दान यायेत्यंगु लाका यंकल, का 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 का, आः छु याये, आः छु याये धकाः हालाच्वन। राजा ला छु याये छु याये जुयाः मूर्छा जुल ला। आकाशय् च्वंपिं द्यःपिं नं का आः थ्व छु याइ जुइ आः थ्व जुजुं। ल्हातं हि धर्र वयाः वया मछाला ग्वारातु लुंगल, मूर्छा जुइगुल जुजु ला। आः थ्व जुजुं छु याइ? इपिं बाजं थायेत तयार जुयाच्वंपिन्सं पारिजात छ्वां फयाच्वंसां ला इमिसं वलाये मइल। होला। बाजं थाये मइल। आः व मणिरत्न दान मब्यूनि वं। आकाशय् च्वंम्ह कुपंछिं ला ज्वनाः थाहां वनाच्वंतुन। आः छु याइ थें, आः गु याइ थें, आः थौं छु याइ, आः अनं छु व, मला, उयो अहंकारयो खँ जुयाच्वंतुन। तं वइ कि मवइ आः थ्वया? तं वल कि सिधल का। मला, तं मवतले छुं जुइ मखु, अकिं तं वय्के मज्यू धाः। इमिसं दक्वस्यां नं धाना, इपिं दक्व द्यःपिं ला लिहां वन, थ्वं याइ ख्वाः मवल धकाः धया द्यःपिं ला लिहां वन। थनंलि धर्मपाल राजाया चेष्टा दयाव स्वक बेलस थव ल्हातिसं हि धारा वयाच्वन, हि धारा बाहा वयाच्वन। मनसं अति विस्मय चायाव धाल, स्व स्व, जिं जुलसां केवल थुगु मणिरत्न दान यानाव बोधिज्ञान लाये त्यना थासनं थ्वम्ह पापात्मानं जिगु दान विघ्न यानाव बिल। मसिया धकं भालपाव च्वन। हनं थव ल्हातिसं च्वंगु मणिरत्न हरण याकया कारणसं कुपंछिनं छुना तया थें घाल याना वेदना जुयाव थव शरीरसं सहितनं प्रजागणपनिसेनं हाहाकार यानाव च्वन खनाव मनसं अति लज्या चायाव वया थ्वया मसियाव अति क्रोध यानाव आकाशनं च्वंम्ह पंक्षी चाक चाक उला च्वंगु खनाव नुगलं सह याये मफयाव तव शब्द यानाव थस्वयाव धाल, रे रे पापात्मा मूर्ति पंक्षी, थनिया दिनसं जिं ब्राह्मणयात दान बी त्यनागु मणिरत्न छं छु कारणसं हरण याये त्यनाव छं छु भालपाव जिगु ल्हातिसं घाल छुनाव तयाबिया। व दुराचारी आम रत्न मांसपिण्ड मखु, छं गथे मसिल बिना कारणसं जिगु दान विघ्न यानाव बिल धकं तम्म चायाव थ्वम्ह राजानं थ्व पंक्षीयात श्राप बिल। रे रे दुराचारी पंक्षी, छं जुलसां आहार यायेत न्हिन्हिछिया 32 योजन भूमिनं मैसेनं छन्त आहारा चूमलायेमा, परन्तु छ जुलं थन थ्व पृथ्वीसं कुति वयाव मृत्यु जुइमा, सीमा धकं राजानं श्राप बियेतुं थ्व पंक्षी आकाशनं कुति वयाव राजाया न्ह्यःने तुं जूत वल। आः राजा ला चेष्टा दयावल धाः, अन हालाच्वन धाः, दिनिनिनिमिंक हालाच्वन। आः व ला बिमति धकाः नं हालाच्वंपिं ला यक्व दु नि अन, हला। व साहु महाजनपिं, मन्त्रीपिं, कोतवालपिं, सारा प्रजापिसं नं म्वाःसां म्वाःसां बियु, बिमति धाय्क धाय्क धकाः हालाच्वंपिं ला यक्व दु। इपिं फुक्क हालाल, का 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 मखुसे जुल, का मखुसे जुल, जिमिसं धाये जक धया बिमति धकाः। जिमिसं गना च्वंक च्वंक नं थ्व महाराजां याच्वं, माव बियु ला? अय्‌म्ह व दुराचारी ब्राह्मण, व भिंम्ह ब्राह्मण ला मखु नि थ्व। बियु धकाः माव बियु च्वं ला, वना काया धुकुति च्वंगु हया बीत सनाच्वं। आः खन मखु ला? माव बियु ला महाराजं धकाः इपिं नं तिंतिंन्हु हालाच्वन ला। इपिं अय् हालाच्वंगुलिं राजाया ला व सलं न्ह्यलं चाये थें जुल धाः। काचाक्क दनाः स्वल, इपिं ला हालाच्वंतन। अले वया ल्हातय् हिसि च्वनाः मला वेदना जुल धाः। ल्हातय् हिसि च्वनावल, वेदना जुल। आः थ्व कुपंक्षी हरण यात थः का धकाः व आकाशय् थस्वल। व ला इमाला चाचा चाचा हुलाच्वंच्वंगु खन वं। अले वं छत्तुया क्रोध वल धाः वया। अले अबलय् लाक्क क्रोध वइ धाः। अले धर्मकर्म यायेबलय् लाक्क क्रोध वइ। धर्मकर्म यानाच्वंगु अवस्थाय् अले ला अन क्रोध वल धाः। आः इन्द्रयात माः वये, मला वं क्रोध वय्कल, तं वय्कल धाः। छत्तुं हे तं वल वया। अले तं वय्सातं वं सराप बिल। सराप बियाः पंक्षीत इमाइत सराप बिल, छं न्हिन्हि 32 योजन भूमि चाः मय्कं छं नये मखनेमा छं। छं सीम्ह बाहेक छं म्वाःपिं चाहिँ नये खने म्वालेमा छं। नये मज्यू धकाः अय् किसिमं सराप ब्यू। व सराप ब्यूलिं यानाः व पंक्षी ला आकाशय् च्वंम्हय्सित पंक्षीत ला सराप लगे जुल। छाय्धाःसा व यक्व धर्म याये धुंकल वं। अकिं उइत समाधि प्राप्त जुइधुंकल। उइत धर्म पुण्य प्राप्ति जुइधुंकल। उइके पुण्यया बल दये धुंकल। अले उनिया पुण्यया बलं यानाः वं सराप बीसातं उइत लगे जू। पंक्षीत लगे जुल। छ आकाशं छ थन हे कुतुं वयेमा, छ तुं थन हे कुतुं वयेमा धकाः धाल। सीमा छ। धायेवं तुं वला, अन हे तुं स्वार्र कुतुं वया, उयु न्ह्यःने धाधाक कुतुं वया, अन हे सित। अय्‌जुया झीसं अय् यायेबलय् पुण्य ला दये धुंकल, व पुण्य ला दु, पुण्य ला झीसं छुके प्रयोग यात? मखुलिइ प्रयोग यात। पुण्य कमय् यानातःगु पुण्य थःपिंके दये धुंकल, झीसं होश दइच्वनी मखु। धर्मकर्म यानाच्वंगुलिं यानाः झीसं भगवानपिन्त पुजा भाव भक्ति यानाः धर्मकर्म यानाः झीसं दशांकुशल पाप त्वःतागु यानाच्वंगु व पुण्य ला थःपिन्सं अन घलय् जाइच्वना वये धुंकल, मखु ला? सुरुरु थाहां वइच्वने धुंकल। अले अथे क्लेश वय्काः, राग द्वेष मोहत वय्काः, क्रोध वय्काः, अले मखुलिइ व पुण्य प्रयोग याये मजिल, मखु ला? मखुलिइ व पुण्य छतुं प्रयोग याःसां नं व पुण्य ला वना वल। वनाः वइत इमाइत लात। इमाइत लाय्सातं इमा ला कुतु वल। कि न्हापा न्हापायापिं गुलि नं दु, झी ऋषिमुनिपिं दयाच्वंपिं दु। ऋषिमुनिपिन्सं छु याइ धाःबलय् जंगलय् च्वनाः ध्यान याइ। छाय्धाःसा थथे समाजय् च्वनाः उखे थुखे च्वनाः ध्यान यात कि छु याइगु? उखें क्वाल्ल हाली, उखें क्वाल्ल हाली, मखु ला? ध्यान यायेगु सुख दइ मखु। आः थथे च्वनाः ध्यान यानाः ला जुइ मखु बा। जंगलय् वंसा जक भचा सुख जुइ, आनन्द जुइ। अनय् तनय् स्वयेमाः, दुने म्वाःमदुगु खँत वइ धकाः जंगलय् च्वनाः ध्यान, मचां ध्यान याइ। अले उइके पुण्य बढे जुइ, छाय्धाःसा वं क्लेश त्वःताः फुक्क त्याग यानाः दान यानाः ध्यान यानाच्वंगुलिं दाढी थपाय् थपाय् धकाः, हला, दाढी तये हाकः जुइ नि ऋषिमुनितय्। अले दाढी तताये हाकः जुया वइगु अवस्थाय् इमिके अय् समाधि ध्यान यानाच्वनागु व दइ वइगु का। व समाधि ध्यान यानाच्वंगु उकिं यानाः उइके शक्ति दया वइच्वनी का। अले अय् व प्राप्त यानाच्वंतिनि। वं ला मचा सिमाय् च्वंच्वंगु झंगःया अन व दाढी मचा थ्वय्काः व मचा थाहां वनाः सिमाय् च्वनाः सिमाय् च्वंम्ह झंगलं प्याताक खिपना। हला, उइत प्याताक लाय्सां ला उइ ला समाधि नं दय्वःगुलिं चाना वल वं। गनं थुयाः वल थ्यंक स्वःबलय् सिमाय् झंगलं खिपना वल। तं वल भतिचा। मिखां छथुं थथे यानाः छकः थथे यानाः स्वये सातं ला व झंगलं अन हे ह्वान्न च्यानाः पकड़ा। उइके समाधि दत, शक्ति दत धइगु ला वं सिल का। तर उइत पाया जूगु चिज छु ला घटे जुल का। छुकिं भिंगु थासय् प्रयोग मजुल। भिंगु थासय् प्रयोग मजुल धायेवं झीसं याःगु कमाइ, धिबा धन सम्पत्ति छेँय् नं गुलि नं दयाच्वंच्वंगु धन सम्पत्ति झीसं कमाइ यानातःगु भिंगु थासय् धर्मकर्म यायेबलय्, दान धर्म यायेबलय् थासय् खर्च याःसा जक उकिं लिहां वइबलय् झीत पुण्य बढे जुइ। मखु थासय् खर्च जुल धायेवं छु जुइ? अकिं होश यायेमाः दान यायेबलय् नं जिं थासय् खर्च याःगु खः ला कि मखु ले थ्व? पुण्य यानागु, थ्व दान यानागु, थासय् पुण्य दान यानागु खः ला कि मखु ले सा? अय्लाः त्वनीमिसत दान यानाः मिले जुइ ला? मखु ला? अय्लाः थ्वँ त्वनाः दान याःमिसत का थ्व स्व नये मखं बा थ्व अय्लाः थ्वँ त्वनीमिसत दान याःसां वं छु जुइ? वं ज्वनाः वनाः भति वनाः अय्लाः त्वनाः वं मेम्ह नाप ल्वाः वनीगु। मखु ला? का सा छु धया छं? का वा धकाः ला तिन्तिन्या हा वइ, ल्वाः वइ। झीसं याःगु दान मखुथाय् लात नि। झीसं खःपिन्त खःथाय् दान याःसा ला व दानं ला भिंथाय् वनाः खर्च जूवनी का। मखु ला? भिंगु थासय् वनाः खर्च जूवनी। हानं अथे दान पुण्य यायेथाय् लाःवनी का। हानं अथे दान पुण्य यायेथाय् लाःवनी। फताफति याःगु दान ला थपय् थपय् जुयाः वनाच्वनी धायेवं छु जुइ? व याःगु पुण्य ला झीत लिहां वयाच्वनी। मखुथाय् खर्च जुल धायेवं छु जुइ? मखुथाय् जुल कि झीत नं लगे जुइ मखुत का। ई दान पुण्य यायेबलय् नं खः थासय्, भिंगु थासय् दान याये सय्के माल। हला। कुपंक्षी कुतु वये व राजाया तं क्रोधं कुपंक्षी कुतु वल, बँय् लात। बँय् लाःसां व आः महामणि रत्नयात स्व। थ्व बेलस थ्व राजानं थ्व पंक्षी कुतु वःगु खनाव मनसं अति क्रोध यानाव, अरे दुराचारी कुपंक्षी, बिनाकारणसं जिगु दानसं स्यंका ब्यूम्ह, छन बेलसं कल्याण मजुइमा धकं आज्ञा दया मात्रं थ्व पंक्षी मृत्यु जुयावन। थ्व बेलस भेषधारी ब्राह्मण रूपनं इन्द्रं थ्व पंक्षीयाके च्वंगु मणिरत्न काचाक्कं कयाव हतासनं थनावन अन्तर्ध्यान जुयावन। आः इमिसं मखंक, हला। वं ला राजाया ला तःम्हं सराप बियाच्वन, हालाच्वन। व ब्राह्मणं व पंक्षीके च्वंगु मणिरत्न काचाक्क कयाः, सुनां मखंक कयाः, व ला इन्द्र ला अनं तुं बिस्युं वन कुइस। हला, दान याःगु ला मखुत नि अन। हला, दान याःगु मखुत। अय्‌जुयाः व बिस्युं वन, वं सराप बियाः पंक्षी नं अन सित। आः छु याइ ले धयागु खँ जुल आः हानं। हला, आः छु याइ ले सा, द्वरे याइतिनि ला धयागु खँ। भो वसिष्ठ, थनंलि धर्मपाल राजाया मन्त्री काजी बारदार प्रभृति सभासं च्वन लोकपनि सकलस्यां नं अति अपमान जुयाव राजाया ल्हातसं च्वंगु मणिरत्न हरण याना वयेगु स्वयाच्वंपिं लोकपनिसें सकस्यां नं मिखासं ख्वबि तयाः हाहाकारणं विलाप यानाव धाल, स्व स्व, गथिंनव विपरीत। थथिंनव उत्तम जुयाच्वंगु मणिरत्न राजानं दान यानाच्वन थासनं आकाशनं मात्रनं कुपंक्षी छम्ह वयाव थ्व मणिरत्न हरण यानाव हन राजाया दान विघ्न यानाव राजाया सलय्‌सं घात यानाव बिल नं। राजाया सरापनं थ्वम्ह कुपंक्षी आकाशनं कुति वयाव मृत्यु जुयावन धयानं थ्वम्ह ब्राह्मण पंक्षीयाके च्वंगु मणिरत्न कयाव हतासनं अन्तर्ध्यान जुयावन। गथिंनव आश्चर्य, थ्व जा बिना छलजालं थथे जुइ मदु। थ्व ग्वम्ह देवताया छलजालं दान विघ्न यात मसिया। आव थ्वया विपाकनं प्रजागणपनिसन गथे जुइ मसिया। धर्मपाल राजा प्रभृतिनं समस्त लोकयात दुःख जुइ धकं थिति हालाव मनसं व्याकुल चिन्तन यानाव थौंच्वं लिहां वन। थनंलि धर्मपाल राजाया मनसं अति व्याकुल चिन्तन यानाव मनसं पाल्पु, छु याये? ग्वम्ह करुणामय दयानं संसारसं दुर्लभ जुयाच्वंगु मणिरत्न लानाव समस्त लोकयात जिते यानाव च्वनागु। थनिया दिनसं थ्व ब्राह्मणयात दान बिये धकं भालपाव पुरोहितं वाक्य संकल्प यातकाव च्वना बेलस दुराचारी कुपंक्षी छम्ह वयाव जिगु दान विघ्न यानाव बिल। छु याये? मन्त्रीगणपनिसेनं नाना प्रकारं बोध यातसां जिं हठी जुयाव दान याये त्यनागु दान सिद्ध याये मफुत। दान बियागु निष्फल जुल। तःधं पदार्थ आवंलि दान धयागु सुयातं याये मखुत। बिना कांसं म्वाःलेक दान याये मखुत धकं पश्चाताप चाल। आः व धर्मपाल राजा फुक्कस्यां अय् धाइच्वंगुलिं लज्या चाल। म्वाःसां म्वाःसां दान याये मते धायेक धायेक माःगु दान यानाच्वन। दान यानाः पुण्य कमाये धकाः जुइम्ह हला जुजु। दान यात मखु ला धकाः धया। झन दान यायेत्यंगु व दान सु देवतानं छलय् यानाः व मणिरत्न ज्वनाः बिस्युं वन ला? सुनां यंकल जुया? थ्व व धकाः ला इमिसं मसिल। सुनां ज्वनाः वन जुइका? माःगु दान यानाच्वंगु ला? अले राजाया मतिइ नं अथे वनाच्वन। जिं गय् दान याये धकाः च्वना, अथे दान याक मबिल। थथे दान यायेत्यन कि थथे वये खनिसा, मार वये जुल। अकिं आः लिपांनिसें जिं दान दिने यानाच्वने मखुत धयाः वया मतिइ वंकल। आवंलि जिं दान दिने याये मखुत। आः थथे धर्मकर्म याये मखुत। थथे धर्मकर्म याये टाइम चय्‌ले वयु, मार वयु। आः जिं याये मखुत, लिपांनिसें जिं याये मखुत माल। दल सिके थाकुल। थथे दान दिने यानाच्वनेगु धकाः धयागु। अथे पश्चाताप चाय्‌कल। दान यानाः फल मरु थ्व, दान यानाः छुं नं मरु धयाः अय् पश्चाताप म्वाःल म्वाःलसां बिना कारणसं जिं दान यानागु थ्व निष्फल जुल। अकिं आवंलि जिं दान याये मखुत धकाः पश्चाताप चाल धकाः धाः। आः पश्चाताप चाल। थन देवराज इन्द्रया मनसं थुथि भालपु, आव तिनि जिगु इन्द्रासन रक्षा जुल। छाय्‌नं धालसा धर्मपाल राजा पश्चाताप चाये धुंकल। आवंलि थ्वं नं दान याये फइ मखुत धकं महाहर्षमान यानाः अमरावतीपुरसं आनन्द च्वनावन। आः इन्द्र ला सुलाच्वन तिनि, हला। इन्द्र सुलाच्वन तिनि अन। धर्मपाल राजा हानं दान याइ ला कि छु थें? मला हानं दान यायेगु मरुसेंलि छाय् हानं दान याना, हानं धर्मकर्म याये, हानं जिं प्राप्त याये अय्। छु थः दान, मेगु दान यायेक जिं हानं, हानं धर्म यायेक जिं धकाः मधाल वं, पश्चाताप चाल व। आवंलि जिं हानं हानं दान याये मखुत धकाः अय् च्वंगुलिं व इन्द्र खुसी जुल। आः थ्वं दान याइ मखुत। थ्व पश्चाताप चाये धुंकल। पश्चाताप चाःपिन्सं हानं हानं दान याइ मखुत, हानं हानं धर्म याइ मखुत। आः वं मयात कि ला जिगु अमरावतीपुर बचय् जुल। आनन्द जुल, न्हिल व, खुसी जुल। आहा, आः तिनि का जितः याउँसे च्वन। जि आनन्द जुल, सुख जुल का, आः हानं ल्याहां वना। आः थन च्वनाः विघ्न बाघ्न यानाच्वने म्वाःल जि धकाः धयाः सरर थःगु अमरावती पुखुलिं तुं थाहां वनाच्वन। थनंलि धर्मपाल राजाया मनसं पश्चाताप जुयाव थःम्हं नित्य याना तयाः अष्टमी व्रत सुदान्तं नं निन्दा यानाव धर्म त्वःता वन। दान धर्म यायेगुलिं नं निन्दा यानाव क्रोध अहंकार याना जुयाच्वन। थ्व बेलस ग्वम्ह करुणामययात निन्दा यानाया पापं गु वैशाली नगरया राजा नाना प्रकारया उत्पात जुयावल। हनं प्रजागणपनिसन नाना प्रकारया दुःख पीडा जुयाव पर राज्यसं बास यात वन। हनं परचक्रया राजापनिसन थुगु समाचार सियाव धर्मपाल राजा सिमानं त्यला वल। थ्व बेलस धर्मपाल राजाया मनसं वया थ्वया मसियाव हाहाकार यानाव विलाप यानाव मनसं भ्रमर जुयाव समस्त राज्य त्वःताव वनसं बास यानाव महाकष्ट दुःख भोग यानाव वन। आः व धर्मपाल राजा धर्मकर्म याये मखुत। आः जिं थ्व धर्मकर्म यानाः नं जितः छु याये थथे जुइ खनिसा जिं धर्मकर्म याये मखुत धकाः वं धर्मकर्म मयात। अले अष्टमी व्रत दनाः गु व पाया जूगु ला उइत अय् ल्वःमन वन, उइ भ्रष्ट जुयावन, दिमाग भ्रष्ट जुयावन दा। दिमागं ज्या मबी अले नि उइत, मला, लोक लाज जुल उइत। अले वं आः जिं दान याये मखुत धकाः व धर्मकर्म नं मयात, अष्टमी व्रत नं मदन, अले करुणामययात नं निन्दा यात। खालि तं जक वय्‌काच्वन, तं जक वय्‌काच्वन धाः। तं जक वय्‌काच्वंगुलिं व भ्रष्ट जुल। अले भ्रष्ट जुसेंलि वं छु यात? मला, मोदन नयेगु यात। मोदन यायेगु ला यःथें सना जुल ला। यःथें सना जुल ला, अले व ला दशांकुशली पाप ला त्वःतू मखुत वं, मखु ला। यःथें सना जुल। अले बिस्तारं बिस्तारं व देशय् उत्पात मचय् जुइगु सुरु जुयावल। उत्पात मचय् जुइगु सुरु जुयावल। अले अन प्रजागणपिन्त नं व राजां याःगु मखु सुरु, राजां मखु सुरु याःगुलिं प्रजापिन्त नं लगय् जुयावल धाः। मला, देशय् बिस्तारं प्रजापिन्त नं उत्पात मचय् जुयावल, बिस्तारं दुःख जुयावल, प्रजापिन्त दुःख जुयावल। अले थःगु देशया राज्य नं मेमेपिसं, परचक्रपिसं, राजापिसं सिमानं त्यला त्यला हल रा। बिस्तारं सिमानं त्यला त्यला हल। अले राजां थ्व याये व याये नं मसिल, आः गय् याःसा जुइ धकाः नं वं धाये फु मखुत। व धर्मपाल राजा भ्रष्ट जुजुं वन। अले अथे भ्रष्ट जुजुं वंवं वंवं व थःगु देशय् च्वने मखुत, व जुजुया च्वने मखुत, वं देश त्वःतल रा। जुजुं देश त्वःतल, अले राज्य त्वःताः वनवास वने धकाः वनवास वन। वनय् वन व। त्वःतल का हुँ, आः जि देश त्वःतल का हुँ, यः जिमा। अले वनवास वनाच्वन। वनया फलमूल स्कन्द नयाव आहार यानाव च्वन। केवल नापयागु सुख लुमंकाव म्हसं वस्त्र सुधान्त नं मदय्‌काव एकान्तनं वनवास यानाव महादुःख यानाव भोग यानाव च्वन। थुगु प्रकारं कष्ट नयाव हाहाकारं ख्वयाव ख्वयाव बारम्बार झासुकाल जक तयाव मिखासं ख्वबि हाय्‌काव दैवया नाम जक कयाव तांकालं वनसं दुःख सियाव च्वन। थनंलि थुगु प्रकारं दुःख सिया च्वंच्वं छन्हुया दिनसं दैवया जोगनं वनया दथुसं च्वंगु पुष्करिणीसं वनाव प्राण त्याग यानाव काल हन। व जुजुया वनय् दुने च्वंगु स्कन्दमूल फलमूल नयाः वया च्वंच्वं वं अय् काल हनाच्वं। अले वनय् स्कन्दमूल नयाः च्वंच्वं वया लुमंसे वल रा। न्हापा जि गय् सुख, गय् धर्मकर्म यानाच्वना, गय् आनन्द जुयाच्वं जि। आहा, जि गय् धर्मकर्म लुमंसे वइ, झी मनूतय् अय् लुमंसे वइ नि। हला, न्हापाया सुख लुमना वल रा। अले न्हापाया सुख छकः छकः लुमना वइबलय् वया गय् आनन्द जुइ रा। अय् न्हापाया सुख जक लुमंकाः बारम्बार अय् लुमंकाः झासुकाः तयाच्वन रा। झी मनूतय् छु जुल ले, बुराबुरी जुल ला वं पुलां पुलांगु जि न्हापा गय् सुख, गय् आनन्द, गय् नये त्वनाच्वनापिं, गन चाःहिला च्वनापिं, थौं जि गनं वने मफुत, जि बुरा जुल, बुरी जुल धकाः धयाः अय् पुलां पुलां खँ लुमंसे वयाः अले कना हइ का। मला, थय् का, अय् का धकाः धमाधम कना हइ का। मला, पुलां पुलां खँत। छाय्धाःसा व न्हापाया खँत लुमंका हइ का। झीत यानातःगु अथे का। अले व पुलां पुलां खँत अय् लुमंका हःलिसे अले न्हू खँत लुमंके फइ मखुत का। अले न्हू खँत लुमंके मफुत कि छु जुइबलय् अले ल्वःल्वः मनावनी, ल्वःल्वः मननी, नकतिनि धायो। अले जिबलय् न्हाचः थथे धया, छं हे अय् धया, हानं ल्वःमंकल का। न्हाचः तिनि धया आः नं मधया, जिं धया मधया गय् खनाच्वनी धकाः हानं व हे खँ 15 खँ दोहोर्‍याना च्वन। अय् जुया वइगु का। पुलां पुलां खँ यक्व लुमंके च्वने नं म्वाः ला। व छु धाःगु? झी आःयाम्ह मनू कन्हय् जुइबलय् फेरय् जुइ का। कन्हय्‌म्ह मनू कंस जुइबलय् फेरय् जुइ का। न्हिस्या न्हि हे मनू फेरय् जुजुं, फेरय् जुजुं, फेरय् जुजुं वनाच्वनी का। झीगु ख्वाः फेरय् जुयावनी, ल्हाः फेरय् जुयावनी, शरीर फेरय् जुया वनाच्वनी। झीसं मचानाच्वन। झी मचाबलय् गयापिं मला, ख्वाः गय् च्वंपिं, गंसिपिं मला, सँ गय् फुक्कं झी फरक जुजुं, फरक जुजुं वनाच्वनीगु, झीसं होश मदयाच्वनीगु। अले व छु धकाः धाःबलय् झी व सत्य मरुगु, सार मजूगु, थ्व अनित्यगु धकाः धाः, झीसं लुमंके मफुगुलिं। अनित्य मखु थ्व, सदां थथे जुइ मखु थ्व। थ्व चाहिँ दक्व हे अनित्य खः, थ्व सदां थथे जुयाच्वनी मखु। अकिं थ्व छन्हु फेरय् जुया वनाच्वनीगु खः। फेरय् जुया वंसा वन का। वनेमाःगु नियम, संसारया नियम हे थ्व सा। आः छु तःधंगु चिज, छु माःगु जितः धकाः अय् बिस्तारं झीसं धर्मया थ्व ज्ञानया खँ लुमंका हये फत धाःसा झीसं अय् खँ ल्वःमंका छ्वये फइ नि। मनूतय्‌सं व ल्वःमंका छ्वये माल नि। ज्या हे ल्वःमंकेगु ज्या खः। तर अय् चिजत झीसं न्हापाया चिज खँत लुमंकाः हानं व हे दोहोर्‍याय् यानाः वइत नं तुं अथे याये धकाः च्वनाच्वन धाःसा जुइ फइ मखु धाःगु। जुइ ला? अथे जुइ ला? जुइ फइ मखु नि। न्हापा झी 45 दँ न्ह्यः मला कोभिड वल नि। कोभिड वःबलय् झी गन थाकु स्व। गुंलाया अवस्थाय् 45 दँ न्ह्यः व्रत च्वनाच्वनाथाय् फुक्कं थथे व्रत च्वनाच्वना। का बा मनूतय्‌सं धमाधम बन्द यानाहल। आः देथाय् वनेगु नं बन्द, बन्द, देथाय् वनेगु नं बन्द धायल। का बा गुंला व्रत च्वंपिन्त नं समस्या जुल का, आः थाहां वया खनी ला मखनी ला, देथाय् देथाय् वनेमाल। जि ला मतिइ तयाच्वना भगवानत का परमेश्वर, थ्व ला आः जि हे मखुत ला कि सुरा। मपं, मपं, पं हे मपं। व्रत च्वंपिन्त सुइतं हे मपं, पं हे मपं। लच्छि तक व्रत च्वन। हला, कन्हय् खुन्हुनिसें ला व व्रत च्वनाः कन्हय् खुन्हु पाडु खुन्हु अन द्यःदि पुयानाः व झी पाडुया छन्हु न्ह्यः आमाइ तक, हला, भगवानयात आमाइ तक, आमाइ पुजापाजा यानाः कन्हय् खुन्हु पाडुनिसें ला वये मखु, वये मखु नि मला। पाडुया च्वना छेँय् च्वनाः पुजा नि, छिपिं दक्वस्यां छेँय् च्वनाः पुजा। फःसा छिपिसं टेलिभिजनय् स्व, इमित ला पनी मखु जुइ धकाः धया। टेलिभिजनय् स्व धकाः धया, छेँय् च्वनाः बाखं कना जुइ। थः परिवार जकसां च्वनाः सिधय्के माल नि हला। अले पाडुया पुजा यायेमाः, द्यः पुजा यायेगु, सकसिनं द्यःपिनिगु नामं धकाः पाडुद्यः पुजा याना। समय ला वल, व समय ला हानं वइ ला, वइ मखुत नि। दोहोरे जुयाः वइ मखुत नि। अकिं अय् समय हानं हानं दोहोरे जुयाः वइ मखुत, व थौंया कन्हय् जुलय् फरक जुयाः वन। अय् फरक जुयाः वनीगु खः। व जुजु धर्मपाल राजाया अय् लुमंसे वःगु, पुलांगु खँ लुमंसे वःगु, नयाच्वनागु, त्वनाच्वनागु, अथे लुमंसे वयाः वया भ्रष्ट जुयाः वनाच्वन दिमागय्। अथे भ्रष्ट जुयाः वनाच्वन, ख्वयाच्वन, बारम्बार झासुकाल तयाच्वन। आः थन च्वनाच्वनाः नं छु याये, अनेतने म्वाःमरु, म्वाःमरु बिचाः यानाः थःम्हं प्राण त्याग यानाः सित ला। पुखुली ध्वामरां क्वहां वना मला। कालं सी माल, अकालं ध्वामरां क्वहां वना। प्राण त्याग यानाः कालं सित। भो वसिष्ठ, थथिंम्ह धर्मपाल राजानं थथिंगु कष्ट सियाः प्राण हना थुका थ्वतेया कारणसं दान आदि यानाः प्रकारं धर्म यायेगु जुलसां नं पश्चाताप चाये मजिल, मवालं धर्म याना धकं धाये मजिल। परन्तु छकल दान यानाः नं गन दान पारमिता पूर्ण याये फइ व च्वने फइ व जन्म जन्मान्तरसं थःगु जीवदत्तलय् याये माल। विशेषं देवगणपनिसेनं अनेक अनेक छलजाल कपट यानाव दान विघ्न यानाव बिय। थ्वतेया कारणसं धीरज यावन्त जुयाव च्वनेमाल धकं वसिष्ठ ऋषिया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल। थ्वते वसिष्ठ ऋषिया मनसं अति सन्देह जुयाव पुनर्वार बिन्ति यात। भगवानं व मेम्ह वसिष्ठयात कनाच्वं, वसिष्ठ धाःच्वं। अनेक अनेक छलजाल यानाः दानसं विघ्न याः वयाच्वन तिनि। भगवानं छु याः? जन्म जन्मपतिं दान याः। छकः जक दान याः खः मला। जन्म जन्मपतिं दान याः। ला, हि, क्वँय्, छेंगू, मिखा, आधापति सिँ, सुम्ह, छेँ, बुँ, धन सम्पत्ति सारा भगवानं दान याः। हला। अथे दान यानाच्वनेमाः धाः। छकः दान यानाः गन गाइ धकाः। थौं दान याये मफुसा कन्हय् दान याये। थौं धर्म याये मफुसा कन्हय् धर्म याये। थौं घारघुरु याः वःसा, मखु ला, माकलं घारघुरु याः वःसा हानं मेगु तयाः बी का। पुजाभः दानां दुगुं यानाबिल धकाः धाःसा व पुजाभः हानं तयाः, मखु ला, भगवानत यायेत्यंगु पुजाभः। आः जिं पुजाभः तयाः पुजा याये मखुत म्हाला जि। छुं हे मदय्क माकलं लाकाल वा। याये मखु धकाः बँय् का म्हाला धकाः पश्चाताप चायाः याउ जिमा धकाः याये त्यः ला? अनि मत्यः, छकः यानाः जीउ चिज मखु रा। निकः, स्वकः, प्याकः, च्याकः, 10कः, मखु ला? बारम्बार जन्म जन्म जुयाच्वंपतिं झीसं थ्व थ्व धर्मया ज्या यानाः तुं च्वनेमाः। अथे धर्म यानाः छु यायेबलय् धीरजवन्त जुइमाः। धीरजवन्त जुयाः झीसं च्वने फत धाःसा तिनि झीसं यानागु ज्या पूर्ण याये फइ। नसा सा पूर्ण याये फइ ला? अथे पूर्ण याये मफइ धकाः झीसं थ्व, मखु ला, देवतापिसं, अनेक मारपिसं छलकपट याः वइ। मारयात मारमुर याइ मदु। मखु ला, झीथाय् कन हारती मांथाय् इपिं शक्ति कायेमाः। परमेश्वर हारती मां सफल यानागु जि यानागु। जि मचाखाचा थथे जुयाच्वन। जि मचाखाचायात रक्षा यानाब्यु। थथे जुयाच्वन धकाः छकः जक याना गाल। मखु ला, निकः स्वकः मांयात धाइबलय् मांनं ला न्यनी। मचाखाचाया नं ज्या बने ज्या वइ। छकः जक याना जुइ ला? जुइ मखु नि। मखु ला, निकः स्वकः याये माले फु। अय् जुल धकाः छुं हे धन्दा काये मदु। यात कि ला जे जुइ का, छकः याना मजुसे निकः स्वकः नं जुयावनी। तर यानाः तुं च्वंम्हय्सित द्यःपिसं नं मारपिसं नं थी फइ मखु रा। धर्मकर्म याःपिन्त मारपिसं थी फइ मखु। अले थी मफुत कि थःपिसं याःगु ज्या सफल जुइ। हे भगवान, जि मनसं भति सन्देह जुल, छाय्‌नं धालसा वम्ह धर्मपाल राजां मणिक दान बिये धकं प्रतिज्ञा यानाच्वन। थुका दान बी धकं धाःवःपिं मन्त्री गणपनिसेनं थ्व धर्मपाल राजानं मणिक दान यानानं गथे धर्म याये मफुत, थ्वया विस्तार जितः आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकगु भाखा न्यनाः ग्वम्ह गौतमनाथनं जुलसां आज्ञा दय्‌कल, भो वसिष्ठ, छं एकचित्त यानाः न्यँ, गथे धालसा थ्वम्ह धर्मपाल राजाया धयाम्ह पूर्वजन्मसं प्रत्यक्ष राजाया सेवक जुयाच्वन। थ्व राजा जुइ गथिंम्ह धालसा महाधर्मात्मा नीति ज्ञान पूर्ण जुयाच्वंम्ह, सकल विद्यानं पारंगत जुयाच्वन, प्रजालोकपनि सकलें प्रतिपाल यानाः श्री करुणामयया अष्टमी व्रत यानाच्वंम्ह थथिंम्ह राजा चाकरी जुयाच्वंम्ह धर्मपाल राजा। थ्वम्ह धर्मपाल राजानं पूर्वजन्मसं प्रचेतस राजाया नाप च्वनाव अष्टमी व्रत यानाव ताःकाल श्री परमेश्वरया भाव यानाच्वन। थ्व बेलस ग्वम्ह करुणामयया अष्टमी व्रत यानागु पुण्यनं महामुनि रत्न लानाव समस्त राज्य जिते यानाव महातःधं राजा जुइकाव काल हनाव भोग यानाव च्वन। थनंलि कालान्तरसं दैवया जोगनं थ्वम्ह प्रचेतस राजा मृत्यु जुयावंसेंलि थ्वम्ह धर्मपाल राजानं राज्य यानाच्वन। थ्व बेलस थमनं न्ह्यःने भाव तयाव थव थे थव यथि यानाव चानं न्हिनं स्त्रीजनपनिसं नापनं काम क्रीडासं यानाव त्यः मत्यः बिचाल मयासेनं कामया रस यानाव न्हापा थमनं यानावयागु अष्टमी व्रत त्वःताव जाति धर्मसं च्वनाव च्वन। थ्व बेलस दैवया जोगनं थ्वम्ह पुरुष मृत्यु जुयावंसेंलि वैशाली धाया नगरसं धर्मपाल राजा धाय्‌काव जन्म जुल वन। पूर्वजन्मसं यानावयागु प्रचेतस राजाया नापनं यानावयागु अष्टमी व्रतया अनुभावनं धर्मपाल राजा धाय्‌काव महामुनि लानाव सकल राजापनिसेनं मान्य यातकाव च्वने दत। हनं प्रचेतस राजानं मदसेंलि थव मतिना ध्यान यानाव थव मन यथि यानाव विवेक विचार मदय्‌कनं स्त्रीजनपनिसेनं प्रसंग यानाव अष्टमी व्रत नाप निन्द्रा यानाव थ्वया निमित्तं थुगु जन्मसं मणिक दान याये मफुत। दान यानागु ममालेनं याना धकं तम्म चायाव दान धर्मसं त्वःताव च्वनाया पापनं राज्य भ्रष्ट जुयाव थ्व राज्यसं अनेक अनेक विपरीत जुयाव शत्रुपनिसेनं पीडा बीकाव महा दुःख सियाव च्वनेमाल। हनं धर्मपाल राजाया मनसं अति उसिधायाव मन्त्री सःताव धाल, भो मन्त्री, आव गथे याये? झीसं राज्य धालसा महावीर जुयाव शत्रुपनिसेनं दुःख पीडा बियाव महा दुःख सियाव च्वनेमाल। थुकिया कारणसं थथिंगु कष्ट जुइका च्वनेमाल। गथे यानानं थुगु दुःख मोचन याये धकं राजा आज्ञा दय्‌कूगु न्यनाव मन्त्रीनं राजाया चरणकमलसं भोगय् बिन्ति यात, भो महाराज धर्मपाल, जिनं थथे बिन्ति याना, झीसं पूर्वजन्मया फलनं कर्मया भोग याये माल। आव थ्वया विस्तार कर्कूछन्दक भगवानया थासय् वनाव बिन्ति यात वने। थ्व बेलस वम्ह परमेश्वरं आज्ञा दय्‌कः न्यानावःगु थ्व संसारसं वसपोल बिनानं झीगु दुःख म्वःछाका बीम्ह मेगु सुं मदु। मन्तुतिनं बिन्ति याकूगु वचन न्यनाव धर्मपाल राजाया मनसं खःका धकं भालपाव राजा सहितनं मन्तुति प्रभृतिं पुरागणपनि मुंकाव पूर्वया सामग्री ज्वनकाव ग्वम्ह क्रकुच्छन्द भगवानया थासं वनाव स्वस्ति धकं स्वचाक उलाव चरणकमल भोग पुयाव बिन्ति यात। थ्व भगवान क्रकुच्छन्द बुद्ध भगवानया पालय् शाक्यमुनि भगवान ज्योतिपाल धकाः नाम जुयाच्वंम्ह बोधिसत्व जुयाच्वं। वसपोलं व पर्याय जुयाच्वं व खँ फुक्कं वसपोलं अनुभव यानाच्वंच्वं। व फुक्कं कनाच्वंच्वं शाक्यमुनि भगवानं। व धर्मपाल राजा धाइम्ह प्रचेतस राजाया सेवक जुयाच्वंच्वं न्ह्यथु जन्मय्। प्रचेतस राजाया सेवक जुयाच्वंच्वन। आः थुगु जन्मय् वं अथे धर्मकर्म याये धकाः याःसां नं याये मफुगु कारण नं छगू दु। याये मफु, ममालकं याना धकाः अय् मतिइ वंका छ्वल वं। अय् मतिइ मवंसे याना तुं यंकूगु जूसा वं फुक्कं धर्मपुण्य वं थ्व जन्मय् हे पाये जुइ। न्हापाया जन्मय् नं अथे यात वं। प्रचेतस राजा तसकं धर्मात्माम्ह राजाया सेवक जुयाच्वंच्वं राजा सिनावनेवं व राजा नाप यानाच्वंगु धर्मपुण्य, ओहो। व धर्मपुण्य यानाच्वंगु वया पुण्य फल चाहिँ वं पाया जुल। व पुण्य फल पाया जुल, तर वं व राजा सिवय् थः जुजु जुइ धुंसातं वं यःथें सना जुल धाः। मिस्त नाप यःथें सना जुल, नयेगु त्वनेगु नं थः यःथें नल, त्वन, चाःहिल, जाति धर्मसं च्वनाः लालाथें सना जुल धाः। धर्मकर्म यायेगु त्वःतल, अष्टमी व्रतयात नं निन्दा यात वं। अथे यानाः मोज यानाः व सिनावन। अले थुगु जन्मय् ला व वल धर्मपाल राजा धाय्‌का वल। धर्मपाल राजा धाय्‌का जन्म जूगु अवस्थाय् व धर्मपाल राजा दुःख ला जुयाच्वंगु खः। वैशाली नगरीइ जन्म जुल। दुःख ला जुयाच्वंच्वंगु खः। दुःख जुयाच्वंसां नं मन्त्री नाप सल्लाह यासेंलि मन्त्री क्रकुच्छन्द भगवान बिज्यानाच्वंगु दु। क्रकुच्छन्द भगवानथाय् वनेनु, झीत दुःख ला जुयाच्वंगु दु। झीगु दुःख मोचन यानाबीम्ह ला भगवान दु। व भगवानथाय् शरण वंसा वं छुं न छुं उपाय बी झीत धकाः धयाः क्रकुच्छन्द भगवानथाय् वनाः पुजा यानाः स्वचाः उलाः दण्डवत यानाः अय् यानाच्वंगुलिं क्रकुच्छन्द भगवानं उइत आः छं थथे याःसा जी का धकाः उइत भगवानं क्यं। भगवानं क्यंगु लँय् व वन। लँय् वनाः छु यात वं? धर्मकर्म यक्व यात। धर्मकर्म यक्व यानाच्वंच्वं उयो पाप नं ला बाकी दनि। वं भोग ला याये बाकि नि, कर्मया भोग ला बाकी वः, कर्मया भोग ला दनि। कर्मया भोग नं वल धाः नाप नापं। नाप नापं वःगुलिं यानाः वं व दान याये मफुगु कारण व खः। झीसं यानाच्वंगु छु दय् धाःबलय् निगू किसिमया कर्म भोग यानाच्वन। छगू दान याये, धर्मकर्म याये, छगू पुण्य याये वःसा मेगु पाप नं यानाच्वंगु दुसा व पाप नं वयाच्वन, ल्यूल्यू धर्म नं याये वइच्वन। तर पापयात मदय्‌का छ्वयेगु धर्म पुण्य बलं उइत घटे घटे याना यंकाच्वनेमाः। मला उया घटे घटे ला याना यंकल नि वं। तर हानं अय् समय वल, व दान याये मफुत। दान याये मफुसां दान याये माःगु जिं थ्व ला हानं छकः दान याये का धकाः धयाः अय् मधासें व क्रोध पिकनाः दान मयासें व च्वंगुलिं यानाः थ्व जन्मय् वं अय् भगवान थें न्याम्हसित नापलातं नं वं दान धर्म याये मफुत। वं कर्मया भोग ला यात, निगुलिं भोग यात, तर आः वयाः छु जुल? व पुखुलिइ कुतुनाः हे सी माय्‌क अथे जूगु खः धकाः धयाः कनाच्वंच्वं वशिष्ठ ऋषित शाक्यमुनि भगवानं कनाच्वं। भो करुणामय, जि जुलं वैशाली नगरया राजा धाय्‌काव महादुःख भर यानाव शत्रुपनिसेनं पीडा बीकाव महाकष्ट नयाव च्वना ताःकाल दत। छुया पापनं जुल धकं बिन्ति याकूगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्, भो धर्मपाल राजा, छ पूर्वजन्मसं याना वयागु पाप दुया निमित्तिनं दुःख कष्ट नये माल। आवंलि दुःख भोग याये धयागु जुलसा हे छं यकचित यानाव गथे धालसा छ जुलं पूर्वजन्मसं प्रचेतस राजाया सेवा यानाव वःम्ह खः। श्री श्री अमोघपाश लोकेश्वर अष्टमी व्रत धारण यानाव ताःकालं उपास व्रत यानाव च्वंसेंलि थ्व राजा कालान्तरसं मृत्यु जुयावंसेंलि थुगु राजाया रजाइँ छं यानाव छं श्री करुणामययात निन्दा यानाव व्रत खण्डित यानाव जाति धर्म भ्रमण यानाव च्वनाया पापनं थुगु जन्मसं राजा जुयानं दुःख भोग याना च्वनेमाल धकं वम्ह क्रकुच्छन्द भगवानं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव धर्मपाल राजां मनसं व्याकुल चिन्तन यानाव पुनर्वार ल्हात हाःजुलुपाव बिन्ति यात। भो नाथ, पूर्वजन्मसं व्रत खण्डन याना पापं थुगु जन्मसं दुःख भोग यानाच्वनेमाल। आः व थुगु पाप मोचन यायेत उपाय छु खः व आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकूगु न्यनाव वम्ह क्रकुच्छन्द भगवानं आज्ञा दय्‌कल। भो धर्मपाल राजा, छं पूर्वजन्मसं याना पापं मोचन यायेगु धयागु जुलसा मेगुता उपाय छुं नं मरु। थुगु पाप मोचन यायेगु जुलसा हाकनं छं श्री अमोघपाश लोकेश्वर अष्टमी व्रत यानाव दशांकुशल पाप त्वःताव छ्व। थुगुलि उपाय बिना नं मेगु धर्म छुं नं मरु, औषधि छुं नं मरु धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव धर्मपाल राजाया मनसं हानं हर्षमान यानाव न्हापा पूर्वजन्मसं यानावयागु धर्म लुमंकाव श्री भगवानया चरणकमलसं भ्वपुयाव पुनर्वार बिन्ति यात। भो गुरु गौतमनाथ, सकल पापया शत्रु जुयाव पूर्वजन्मया खँ लुमनाव धन्य धन्य परमेश्वरया बाचा। आव थनिंनिसें श्री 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 अमोघपाश लोकेश्वरयाके मन तयाव पूर्वजन्मसं याना पाप मोचन याये कारणसं थनिंनिसें थुगु व्रत चले याये जू धकं प्रतिज्ञा यानाव श्री श्री अमोघपाश लोकेश्वरयागु आराधना यानाच्वन धकं बिन्ति याकूगु न्यनाव श्री भगवानं पुनर्वार आज्ञा दय्‌कल। भो धर्मपाल, थ्वम्ह लोकेश्वरयागु अष्टमी व्रत दनाव अनुभावं थुका अमरावतीपुरया स्वामी देवराज इन्द्र धाय्‌काव स्वर्गमध्ये पातालसं नाम प्रख्यात यानाव सुख आनन्दं च्वन। थ्वता छं याना धर्मया नं अनुसारं तिनि सुख भोग लाये दइ। थुका हताश याये मते धकं कालान्तरसं करुणामय बिज्यानाव रक्षा याइ छन्त धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव थ्वम्ह धर्मपाल राजायाके केवल श्री करुणामय भजन यानाच्वन। थ्व बेलसं धर्मपाल राजाया भक्ति खनाव श्री श्री आर्यावलोकितेश्वर प्रसन्न जुयाव आज्ञा दय्‌कल। भो धर्मपाल राजा, छं यानागु भक्तिसं जि सन्तोष जुयाच्वना। आव छं जुलसां केवल अष्टमी व्रत धारण याना च्वँ। छं राज्यसं नाना उपद्रव शान्ति याये कारणसं थ्व मणिरत्न छन्त का धकं आकाशवाणी जुयाव महामणिरत्न थ्वम्ह धर्मपाल राजायात कुतिका बिल। थ्व बेलस धर्मपाल राजानं आकाशनं अमृत स्वरूपगु महामणिरत्न कुतिका ब्यूगु खनाव मनसं अति हर्षमान यानाव हताशनं करुणामयत नमस्कार यानाव महामणिरत्न ज्वनाव महा उत्साह यानाव देवराजा इन्द्रनं लाना थें थुगु महामणिरत्न लानाव थुगु मणिकया तेजनं वैशाली नगरसं उत्पात विघ्न शान्त यानाव च्वनाव सदाकालं अष्टमी व्रत यानाव प्रजागणपनिसन धर्म उपदेश बियाव महा आनन्दं च्वना जुल। भो वसिष्ठ, थुगुलि कारणसं महामणि लानाव समस्त प्रजा लोकपनिसन पालन यानाव वैशाली नगरसं शुभ मंगल जुइकाव समस्त राजापनिसन मान्य यातकाव सुख आनन्दं राज्य भोग यानाच्वन। भो वसिष्ठ, थ्वम्ह धर्मपाल राजानं गौतमनाथया उपदेशनं मणिरत्नया प्रभावं नाना प्रकारं कार्य यानाव सावधान यानाव अनेक दान पुण्य यानाव च्वन खनाव अमरावतीपुरया देवराज इन्द्रया मनसं कल्पना जुयाव थःगु सिंहासन काइया भयनं ग्यानाव अनेक छल कपट यानाव दान विघ्न यानाव बिल। भो वसिष्ठ, छाय्‌नं धालसा पूर्वजन्मसं राजद्रोही जुइकाव वयाया पापनं थ्वनं दान सिद्ध याये मफुत। थथे जुलसानं हनं हनं, हनं हनं दान पुण्य यानां तुं च्वंगु जुलसा थ्वम्ह राजानं थुलित दुःख भोग याये माली मखु। परन्तु पश्चाताप चायाव पंक्षीयात श्राप बियाव पापनं महा दुःख सियाव पुनर्वार थ्वयात राज्यसं न्हापाया थें तुं दुर्भिक्ष जुयाव राज्य भ्रष्ट जुयाव वनसं बास जुयाव महा दुःख सियाव वनान्तरसं दथुसं च्वनागु पुखुलिसं वनाव प्राण त्याग याये माला वन। भो वसिष्ठ, थनंलि थ्वम्ह राजा मृत्यु जुया वंसेंलि अष्टमी व्रतया अनुभावनं वाराणसी धाय्‌का काशी क्षेत्रं शुद्ध जात वंश जुयाव च्वन। छाय्‌नं धालसा पूर्वजन्मसं यानागु पाप शेष बाकी दनेया कारणसं महा दरिद्र जुइकाव दुःख सियाव हाहाकार यानाव महा कष्ट नयाव च्वन। थनंलि थुगु जन्मसं थ्वम्ह शुद्ध वंशनं जुलसां फयाथें फयाथें धीरज यानाव थःम्हं दुःख सीसानं पर उपकार यानाव मनसं तयाव दान पुण्य यानाव च्वन। भो वसिष्ठ, थथिंगु अवसरसं श्री करुणामयनं श्री काश्यप तथागतं मृगदावनसं बिज्यानाव सभा मनसं अनेक अनेक धर्म कथा कनाव श्री अष्टमी व्रत आदि नाना धर्म व्रतया महात्म्य आज्ञा जुयाच्वन बेलस काशी देशया राजा जुयाव च्वंम्ह कृतिका नाम राजानं समाचार सियाव अनेक मन्त्री काजी भारदारपनि सहितनं प्रजालोकपनि मुंकाव नाना प्रकारं पुजा विधि दय्‌काव छत्र ध्वज प्रताप चामल घण्ट वज्र इत्यादि ज्वंकाव नाना प्रकारया वाद्य थातकाव महा उत्साहनं मनसं हर्षमान यानाव थ्वम्ह कृतिका राजा मृगदावनसं वने धकं गमन यानाव देशनं पिहां वन। थ्व बेलस काञ्चनापुर नगरया हरि ब्राह्मण धायाम्ह छम्ह, हरि ब्राह्मण धायाम्ह नाम ब्राह्मणपनिसेनं पट्टु ब्राह्मण हरि ब्राह्मणनं धाल, भो हरि ब्राह्मण, स्व स्व, थ्वम्ह राजाया प्रताप धन्य धन्य। थ्वम्ह राजानं छु धर्म याना प्रभावनं थथिंगु प्रति प्रतापी जुयाव मसिया। आव झी निम्हं थ्वम्ह राजा नापं वन्यु धकं समाधान यानाव राजा नापं वनाव प्रजागणपनि सकलें न्यनाव, भो प्रजागणपनि, थ्वम्ह राजानं छु धर्म यानाच्वन, छपनि गन वने त्यना धकं धाःगु न्यनाव प्रजागणपनिसेनं धाल, भो महापुरुषपनि, जिपनि जुल मृगदावनसं वनाव श्री करुणामययात भजना यानाव श्री काश्यप तथागत चरण कमलसं धर्मकथा न्यने धकं वने त्यना। छपनि सु खः व भगवानया दर्शन यायेगु जुलसा वा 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 धकं जिपनिसन नापं ब्वना यने धकं धायाव थ्व पट्टु ब्राह्मण हरि ब्राह्मण निम्हसिया नां मनस हर्षम यानाव राजा नापं मृगदावनसं थ्यंकल वन। थनंलि मृगदावनसं थ्यंकाव थ्वम्हं ज्वना वयागु पुजा सामग्री सकतां न्ह्यःने तयाव नाना प्रकारं पुजा यानाव ग्वम्ह गौतमनाथया चरणकमलसं भोग पुयाव छथाय् तापाक च्वनाव च्वन, स्वयाव च्वन। थ्वम्ह सुगतनाथया गथिंम्ह धालसा गथे तारागणपनिसन लिचकाव श्री श्री चन्द्रमा बिज्याइ, अथेनं समस्त देव नाग गन्धर्व किन्नर सहितं अनेक अनेक भिक्षुगणपनिसन मुंका बिज्याकम्ह गौतमनाथ खनाव कीर्तिका राजानं मनसं अति हर्षमान यानाव धन्य धन्य परमेश्वर धकं मनसं स्तुति यानाव च्वन खनाव गौतमनाथनं काश्यप मुनीश्वरं जुलसां कीर्तिका राजाया ख्वाल स्वयाव आनं ज्ञान दय्कल, भो राजन, छन्त जिं छता उपदेश बी त्यना। थ्व छु धालसा आवंलि कलिकाल जुइगु बेलस पापनं व्याप्तमान जुया वनीव मनुष्यगणपनिसेनं महादुःख नयाव वनी। थ्वतेया कारणसं थुगु पापनं मुक्त यायेयात अष्टमी व्रत बिनां मेव धर्म मरु, पाप मोचन जू। थ्वतेया कारणसं छं एकचित्त यानाव थुगु अष्टमी व्रत दँ धकं। छाय् धालसा आवंलि जम्बुद्वीप धाये नगरसं शिव शंकरया पुत्र शंकराचार्य जन्म जुइव। थ्वया काय्‌नं नास्तिक थ्वपनिसेनं नील सरस्वतीयाके सेवा यानाव थ्वम्हस्याके वरदान कयाव समस्त विद्यानं पारंगत जुयाव संसार दया च्वंक विद्या प्यवसं छव कण्ठग्रस्त यानाव सकल पण्डितपनिसें नापं वाद विवाद यानाव त्याकाव थुगु मृगदावनसं वयाव बुद्ध शासन सकतां ध्वंस यानाव शिवलिंग स्थापन यानाव तइ। थ्व बेलस सकल लोकपनिस्त पापनं व्याप्तमान जुयाव नरकवास याये मालीव। थ्वतेया कारणसं समस्त लोकया पाप मुक्त याये कारणसं श्री करुणामयया अष्टमी व्रत धारण याना च्वँ धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव कीर्तिक राजाया मनसं भालपू धन्य धन्य परमेश्वरया वाचा धकं मनसं हर्षमान यानाव थव मन्त्री सःताव आज्ञा दय्कल, भो मन्त्री, आव काश्यप तथागतया वचन थें समस्त पाप मोचन याये कारणसं अष्टमी व्रत धारण याके कारणसं समस्त राज्यसं घण्टा घोषणा याना च्वँ धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव कोतवाल सहितं न्वहानं कय्काव च्वय्कल। भो प्रजा लोकपनि, श्री महाराजाया आज्ञा थें समस्त पाप मोचन याये कारणसं श्री करुणामयया अष्टमी व्रत धारण याये माल धकं राजपुरुषपनिसेनं घण्टा घोषणा यानाव त्वालपतिं च्वय्कल जुल। थ्व बेलस राजपुरुषपनिया वचन थें काशी देशया प्रजागणपनि सकलस्यां धर्मचित्त उत्पत्ति जुयाव श्री करुणामय अष्टमी व्रत धारण यानाव आनन्दनं च्वन। भो वसिष्ठ, थ्व बेलस थ्वम्ह धर्मपाल राजा शुद्ध वंश जुयाव जन्म कयाव च्वंम्ह पूर्व जन्मसं राजा जुयाव च्वन बेलसं श्री क्रकुच्छन्द भगवानया उपदेशनं श्री अष्टमी व्रत पालन यानाच्वनागु पुण्य लाना तयागु मणिरत्न दान यानागु सिद्ध याये मफयाव अहंकार यानाव पापनं महादुःख सियाव वनान्तरसं मृत्यु जुयावनागु सकतां खँ लुमंकाव मनसं चिन्तन यानाव आव गथे याये, जिं पूर्व जन्मसं चरलपाद तया दयागु श्री करुणामय अष्टमी व्रत आव थुगुलि जन्मसं चरल पय्का धकं मनसं प्रतिज्ञा यानाव थ्वम्ह शुद्ध वंशी कीर्तिका राजाया थासय् वनाव चरणकमलं भोग पुयाव सम्पूर्ण अष्टमी व्रतया विधि विधान कथा आदि न्यनाव मनसं हर्षमान यानाव थव छेँसं लिहां वनाव नाना प्रकार विधिपूर्वकं दय्काव कार्तिक शुक्लया अष्टमी खुन्हु थुगु व्रत आरम्भ यानाव सदाकालं चरण पाव धर्मकथा न्यनाव नियम न्यास यानाव अष्टमी व्रत धारण यानाव च्वन। व धर्मपाल राजाया खँ कनाच्वं हला। धर्मपाल राजा व जन्म नं हानं मेगु जन्मय् मला, गुलि जन्म जन्म लिपा जुयाः काशी देशय् अन बनारसय् चाचाः हिलाच्वन धाः। हरि ब्राह्मण, पटु ब्राह्मण धाः। व हरि ब्राह्मण पर्तुब्राह्मण धाःम्ह छम्ह पासा, उपिं अन चाचाः हिलाच्वंच्वन। अले व ला दुःख सियाच्वंच्वन, अन चाचाः हिलाच्वंच्वन। अले व पुटेश राजा ला जु धाय्‌कां जु जुयाः अन जन्म जूवन। हला। अले व जुजु आः अन काश्यप तथागतया पाः वः ला। काश्यप तथागतया पालय् व भगवान जि पुजा याये धकाः व हानं व अथे पुजा याइम्ह जन्म जुल। न्हापा पुजा यानाः धर्मकर्म यानाच्वंम्ह जुयाः वं छु पाये जुल, उयो कर्म भोगं हानं जुजुया धाय्‌काः जन्म जुयाः वं धर्मकर्म हे याइम्ह जुयाः व जन्म जुल। अले वं अथे धर्मकर्म यानाः पुण्य याये धकाः धयाः वं भगवानयात चढे याये धकाः धयाः गं वज्रनिसें कयाः छु मला नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु, वासः, भैषज्य वासः धाइ नि मला। वासः, लासा, फांगा फुंगा सारा अन भगवानयात चढे धकाः प्रताप ध्वं सामल ब्वय्‌काः सारा लवा लस्कर वनाः काश्यप तथागतथाय् वनाः जि थन भगवानथाय् सेवा याये, भगवानत पुजा याये धकाः व वनाच्वं। अले व हरिब्राह्मण पद्मान, ओहो, स्व स्व, जुजु अन वनाः पुजा याः वनाच्वन। ए, छिपिं छु याः वनाच्वन? जिपिं अन काश्यप तथागतथाय् वनाः जिपिं पुजा याः वनाच्वनागु धकाः धायेबलय् जिं नं अय्‌सा पुजा याः वनेमाल। थ्व दुःख सियाच्वनीगु सट्टा भगवानथाय् वनाः अयो अमृत वचन न्यनाः आनन्दं जि सुखं जि नं च्वने दइ। जि नं भगवानथाय् वनाः पुजापाजा याये दइ, बांबांलाःगु भिंभिं खँ न्यने दइ धकाः धर्मचक्र मण्डलय् हानं दुहां वन। पुण्य यायेबलय् थःगु लागि नं जिं छुं भचा याये, थःगु लागि नं जिं छुं न छुं पुण्य याये, छाय्‌धाःसा न्हापांनिसें झी थन धर्म पुण्य यानाः स्वयम्भू भगवानथाय् झीसं थन पलाः तये मात्र नं झीगु चाहिँ दच्छिगु पुण्य हे मदया वनी धकाः। आः गुलि जक मिले यानाः थ्व स्वयम्भूयात दय्‌कातःगु धाःसा स्वयम्भू नं वयाच्वंगु खँ जुल। गय् जक मिले जुइक दय्‌कातःगु धाःसा थ्व स्वयम्भू त्वाथःचा 365। त्वाथःचा हे 365 त्वाथःचा दय्‌कातःगु का। 365 त्वाथःचा गया, मतलब न्हि छगू छगूया हिसाबं 365 त्वाथःचा गया थाहां वया स्वयम्भू बाजं थानाः अनेक स्तोत्र यानाः पुजापाठ यानाः गय् याना जुइच्वं। थन च्वंपिं नेपाः गाःयापिं दक्व हे, बाजं दक्व झी चाहिँ गुलि नं दइच्वंपिं मनूत खः बा थन च्वय् थाहां वना। अय् थाय् नि धर्मस्थान नाइ, झी आस्थाया केन्द्र। झी थन बौद्ध धर्म मानय् याइपिं नेपाः गाःयापिं मनूत फुक्कसियां हे आस्थाया केन्द्र का। अय्‌नं उके माथि मेमेपिं धर्म मानय् याइपिं नं थन स्वयम्भू वयाः पुजा भावभक्ति यानाः थन चाहिँ नि का परमेश्वर धकाः पुजा याइ का। अमिताभ अक्षोभ्य वैरोचन सम्मामुखी लोचने पद्मिनी तारा धकाः जिं ब्वनाच्वना नि। झीसं दक्व हे द्यःपिं का। प्यम्ह तारा न्याम्ह भगवान क्यनेत, मेमेगुलिइ हे क्यने तइ मखु। थन मूर्ति तयाः प्यम्ह तारा न्याम्ह भगवान। मूर्ति तयाः क्यनेत छम्ह तारा वज्रधात्वेश्वरी धकाः ल्वहंयाम्ह तारा छम्ह अन क्यने दल। ल्वहंयाम्ह तारा व मूर्ति दय्‌काः क्यने मज्यू, निम्ह भगवानपिं निम्ह दुगुलिं व क्यने मज्यूगु मूर्ति जुल धकाः धयाः अले व ल्वहंयाम्ह तारा क्यने मतःगु। व गर्भगृहलय् दुने च्वंगु जूगुलिं क्यने मतःगु। अले अन झीसं पुजा यायेबलय् ला छम्ह छम्ह दतले मला न्ह्यःनिसें पुजा याइ। ठ्याक्क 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 पुजा यानाः वं पुर नं न्हय्‌गू पुर हला, पञ्चपुर, अले प्रतापपुर, अनन्तपुर। व अनन्तपुर, प्रतापपुर नं अथे दय्‌कातःगु खः। आः थ्व बाखनय् निं दुहां वनी का ला, वइत ल्यंकाः। व जुजुं काश्यप तथागतयाथाय् वनाः पुजा यानाः भावभक्ति यानाच्वने धकाः वंगु अवस्थाय् गुम्ह हरिब्राह्मण, पट्टु ब्राह्मण धाःम्ह निम्ह, जि नं वने का धकाः धयाः वनाः छखे तापाक च्वनाः न्यनाच्वंच्वं। अले व हे खँ काश्यप तथागतं कनाच्वंच्वं थन मखु ला। थथे धकाः खँ कनाच्वंसेंलि इमि लुमंसे वइगु। हला, पूर्वजन्मया खँ लुमंसे वइगु। अले पूर्वजन्मया खँ धकाः धाःगु, जिं नं थथे न्हापा न्हापा व्रत यानाच्वंच्वंगु हे जुयाच्वन खनीसा धर्म कर्म, अय् जुयाः जिं पापं जितः दाह जुया वया। व जिं व्रत खण्डित जुयाः जिं याये मफुत खनी। आः थ्व जन्मय् खुन्हु जिं पूरा याये माल। थ्व जन्मय् खुन्हु जिं थ्व करुणामययागु भक्ति यायेगु, दश अकुशल त्वःतेगु आः जिं यायेगु जुल। थ्व काश्यप तथागतया परिवारय् जिं यानावने। छम्ह छम्ह तथागतपिं बिज्यायेत पृथ्वीमण्डलय् वसपोल भगवानपिं बिज्यायेत यक्व हे यक्व वर्ष माः। यक्व वर्ष धइगु 5000 वर्षय् छम्ह छम्ह निम्ह निम्ह वइ। 5000 वर्ष ला 2600 वर्ष दत छम्ह भगवानया चाहिँ नि वनाच्वंच्वं, न्ह्याः वनाच्वंच्वं। आः मेगु ला अझ 2500 वर्ष माःनि। अय्‌सां भगवानया झीसं खँ धर्म न्यनाच्वने दु का। भगवान मरया वंगु ला 2500, 2600 वर्ष दयावंगु ला, व हे भगवानया खँ झीसं न्यनाच्वने, भगवानया शासन चले जुयाच्वं। व शासनयात गुबलें मदिक्क न्ह्याकायंकेमाः, थ्व शासन न्ह्याकायंकेमाः, थ्व भगवानया शासन सकस्यां न्यनाच्वने दयेमाः, थ्व सत्यगु शुद्धगु धर्म झीसं यानाच्वनेमाः धकाः धयाः सत्यगु शुद्धगु धर्मयात न्ह्याकायंकाच्वंगु। त्वःमफिकेगु लागि। आः गुम्हेस्यां ला सत्यगु धर्म त्वःफिकेत स्वल। आः उखे ला गुम्हेस्यां छु छु यात, गुम्हेस्यां छु छु यात का। न्हापा न्हापा ला मरय् वनी ला धाइथें च्वं। मला, न्हापा न्हापा मरय् वनी ला धाइथें च्वं का। इन्डियापाखें बिसु बिसु हे जुइमाः मनूत। धर्म मानय् याइपिं ला च्वने मफु का। अले धर्म मानय् याइपिं च्वने मफु, अन च्वने मफुलिं यानाः दक्व दक्व बिस्युं वन। नेपाः गालय् नं बिस्युं ला। नेपाः गालय् नं बिस्युया उखें थुखें वनाः बिस्युं जुयाच्वनेमाः। शंकराचार्यपाखें अय् नक्सां समस्या वःगु का बौद्ध धर्म मानय् याइपिन्त। त्वःतुये मखु, हला। उखे वंसा उखे स्याइ, उखे वंसा लं फिना जूपिन्त ला झन स्याइ स्याइ जुल। लं मफिसे धर्म मानय् यानाच्वंपिं जूसां नं समस्या जुल। अले बच्छि थुखे बिस्युं ला हिमालय पर्वतय् सुचुके धकाः झी नेपालपट्टि वल। उखेपट्टि श्रीलंकापट्टि सुचुके धकाः बिस्युं वन। मला, म्यानमारपट्टि सुचुके धकाः बिस्युं वन मनूत। आः हानं बिस्तारं वल। अले इन्डिया ला अपाय् च्वंगु कारण थन नेपालय् भतिभतिसां ल्यनाच्वंगु ला दु नि, हला। आः हानं बिस्तारं दइवःगु। कृतिका राजाया न्यनाच्वनाच्वंगु दु। कृतिका राजा यक्व पुजा भावभक्ति यानाच्वन, हरिब्राह्मण, पटुब्राह्मण पुजा यानाच्वंच्वन, इमि लुमंसे वयाच्वंच्वन। आः खुन्हु जिं पुजा याये, आवरण याये, सदाकालं धर्मकर्म याये, नियम न्यस्ता च्वने, अष्टमी व्रत दने धकाः वं अष्टमी व्रत दं। उकिं अष्टमी व्रतया खँ यक्व वःगु थुके। अष्टमी व्रत दने धाःगु झीगु नियम, झी नेपाः गाःयापिं नियम। नेपालय् यक्व हे करुणामय यक्व दु का। यक्व हे दु करुणामय, स्वयम्भू हे गुलि दु गुलि दु का। मला, आः थौं करुणामय दर्शन याये धकाः धाःसा थौं थथे वनाः प्यम्ह करुणामय तुरुन्त हे दर्शन याये धकाः। करुणामय, करुणामय दु का छाले। आः गुलि दु करुणामय मूर्ति दु झी नेपाल भरि हे दु का। अय्‌जुयाः करुणामयया खँ पहः वयाच्वंच्वंगु। नियम नास्ति च्वनेगु सुरु याकेगु करुणामयपाखें। भो वसिष्ठ, थ्व बेलास थ्वम्ह शुद्ध वंशी कतः थें महा धनाढ्य जुयाव धर्मात्मा जुयाव काशी क्षेत्रं नाम प्रख्यात जुइकाव अन्तकालसं थ्वम्ह शुद्ध वंशी दैवया जोगनं मृत्यु जुयाव वंसेंलि स्वर्गसं विद्याधर राजाया पुत्र दुदुम्बीश्वर धकं नाम प्रख्यात जुइकाव जन्म कयाव चतुःषष्टि गणनं लिथकाव थव पराक्रमनं जन्मनं रूपनं तेजनं ज्ञाननं गुणनं थ्वम्ह समान सुं मदयाव पूर्वजन्मसं यानाव वयागु खँ लुमनाव श्री श्री करुणामय भक्ति यानाव सदाकालं उपासना यानाव च्वनाव प्रजालोकपनि प्रतिपाल यानाव प्रजा चक्रवर्ती राजाया पद लानाव ताःकालं सुखभोग लानाव अन्तकाल सुखावती भुवनसं जन्म जुयाव श्री अमिताभ तथागतया दर्शन यानाव महा सुखनं च्वन धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव वसिष्ठ ऋषिया मनं पुनर्वार बिन्ति यात। हे नाथ, थ्वम्ह धर्मपाल राजानं व्रत खण्डित यानाया पापनं थुलित दुःख भोग यायेमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव जि सन्तोष जुइधन। आव दशांकुशल धाया पापनं जिं मसियानि, थ्वया विस्तार गथे खः धकं बिन्ति याकूगु न्यनाव पुनर्वार आज्ञा दय्‌कल। भो वसिष्ठ, दशांकुशल धायागु छु छु धालसा व्रत यानाः हनं निद्रा यानाव त्वःताव छगू छता, हनं अदत्ता दान धयागु मेवनं मबीकनं दान कायेगु, हनं व्रत दनाच्वन बेलस न्ययेगु, त्यः मत्यःगु भक्ष्य यायेगु पापनं स्वता, हनं फसकं ल्हायेगु प्यता, हनं मदयानं नया यानागु न्याता, हनं काम क्रीडा यानाव नाना प्रकारया रस रंग म्याहलाव जाति धर्मसं च्वनाव पाप यानागु खुता, हनं जानाच्वंपनिसं बाया बीगु पापनं न्हय्‌ता, हनं अकाल भोजनसं यानागु पाप च्याता, हनं नाना वर्णया वस्त्रनं तिनाव अनेक अनेक रत्नमालानं क्वखाय्‌कागु पाप गुता, मेवयात बिना कारणसं ब्वल बियागु पाप छिता। थ्वते कारणसं दशांकुशल त्वःताव शुद्ध चित्त यानाव धर्म व्रत दनेमाल। थ्व व्रतया अनुभावनं थुका संसार सकलेनं सुख भोग यानाव च्वने। थ्वतेया कारणसं परहित याये निमित्तं थुगु अष्टमी व्रत धारण याना च्वनेमाल। थ्वम्ह पुरुषं प्रसन्न चित्त यानाव श्री श्री करुणामयया भजन यानाव च्वनाम्ह वम्ह मनुष्यया सदाकालं शुभ कल्याण जुयाव चतुर्मार जिते यानाव श्री गौतमनाथया पद लानाव कथं बोधि ज्ञान लानाव च्वने दइ। विशेषनं थुगु व्रत दनेगु गुबलेसं धालसा कार्तिक शुक्लवार अष्टमी खुन्हु शतभिषा नक्षत्र शुभ योग शुक्रबार। थ्व दिनसं महा तःधं थुका धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव वसिष्ठया मनसं हर्षमान यानाव चतुर्वर्ग फल लानाव हताश चायाव श्री भगवानयाके बेला कयाव थव आश्रम तुं लिहां वंगु जुल। मास उपवास व्रत यानाव करुणामयया जन्म भजन यानाव अष्टमी व्रत याना जुल। थनंलि छगुलि कालसं व्रतया प्रभावनं धर्म अर्थ काम मोक्ष लानाव अन्तकालसं शिष्यगण सहितनं श्री करुणामयया थासनं बास लानाव उद्धार जुइ धकं उपगुप्त भिक्षुनं अशोक राजायात कंगु जुल। इति धर्मपाल राजकथा समाप्तं। शुभम्। दशां कुशल पाप जुइ, अथे त्वःते फय्‌केमाः। व्रत दनबलय् दक्व त्वःतेमाः। व्रत दनबलय् दक्व नेम नास्ति याये फय्‌केमाः। नेम नास्ति मयाः धाःसा अकालय् भोजन याये मत्यः। समय छकः याये नइसे ल भोजन मखु ला। अकिं टाइमय् छकः जक भोजन याये माल। नयेगु त्वनेगु नं बांलाक त्वःते माल। म्वाःमदुगु नये मजिल। चिचिकं मखु ला, ला न्या खेँ दक्व त्वःते माल। फुक्क हे त्वःतेमाः व्रत दनबलय्। त्वःताः बांलाक याःम्हय्‌सित मदइ मखु धकाः धाःगु। अवश्य अवश्य लाइ थ्व, थ्वके पुण्य मलाइ मखु धकाः। थ्व कनाः पहिला गुलंनिसें वःगु झीसं मखु ला। विपश्वी भगवान, विपश्वी भगवानं शिखि, शिखिनं विश्वम्भु, विश्वम्भुनं क्रकुच्छन्दक, क्रकुच्छन्दकनं कनकमुनि, कनकमुनिनं काश्यप, काश्यपनं शाक्यमुनि। मा सप्तबुद्ध भगवानपिनिगु खँ झीसं न्यने दत मखु ला, म्हिगः व थौं यानाः। अले स्वयम्भूया खँ न्यने दत। थ्व भगवानपिनिगु खँ कना हइच्वंगु, मखु ला, शाक्यमुनि भगवानं कना हइच्वंगु खँ लिपा वयाः अशोक महाराजयात उपगुप्त भिक्षुनं कनाच्वं, हे अशोक महाराजा, न्यँ, आः ला न्यने माल, छं आः ला सीके माल, मखु ला, छं ज्ञान गुण बुद्धि दय्‌के माल धकाः धयाः यानाः खँ कना हसेंलि अशोक महाराजा तसकं ज्ञान जुयाः, चण्डाल अशोक धाइ। अशोक महाराज तसकं हराम, मखु ला, मभिंम्ह चण्डाल धाइ। चण्डाल धाःगु हराम का, हराम ज्ञानी जुयावल। ज्ञानी जुयावल। अले व हे अशोक महाराजं सुरु याना थकूगु नि, मखु ला। झीसं थौं स्वये दु, मखु ला। लुम्बिनी वन स्वये दुगु, लुम्बिनी थन हे भगवान जन्म जूगु धकाः झीसं दर्शन याये दुगु नं। आः झीसं व हे अशोक महाराजं यानाः, मखु ला, अन अशोक स्तम्भ गाडा याना थकूगुलिं यानाः अन भगवान जन्म जूगु खः, अन बोधि ज्ञान प्राप्त याःगु खः, अन धर्म भगवानं धर्म प्रचार याःगु खः, हला, थन कुशीनगरय् भगवान निर्वाण जूगु खः धकाः व अशोक महाराजं व स्तम्भ गाडा याना थकूगु, अशोक स्तम्भ धकाः। वं अय् गाडा याना थकूगुलिं सुनानं छुं धाये मफुत नि। न अशोक स्तम्भ मदुसा थौं झी चाहिँ लिक्क छिमेकी देशं ला जिमिथाय् नि खः नि लुम्बिनी धाःगु ला जिमिथाय् नं दु नि। जिमिगु देशय् नं लुम्बिनी दु। जिमिगु देशय् का जन्मे जू धकाः वं प्यंगुलिं झीथाय् लाकेत स्वः, मखु ला। थौं झीगु नेपालय् गौरवया विषय थ्व हे खः नि। झीथाय् नेपालय् भगवान जन्म जूगु खः नि। अकिं नेपालय् च्वंपिं मनूत लुम्बिनी छकः वने फय्केमाः, लुम्बिनी छकः ला वनेमाः। धात्थें वनेमाःगु हे थाय् खः, मखु ला। झीसं धर्म पुण्य यानाच्वंगु झीगु चाहिँ नि साक्षात याःगु धाइ नि, मखु ला, साकार याःगु। अकिं अन लुम्बिनी छकः नं झीपिं वनेमाः। आः थन झीसं गन गन वनेमाः, फुक्क खँ कनागु थासय्। दक्व थासय् अष्टवैतराग धाःगु थासय्, फुक्क थासय् वनेमाः। अष्टवैतराग धाःगु वना मखु ला। न्हापालिपिन्सं ला वं ला वं जुइ, मवंसा आः चाहिँ वने सय्‌कि। पासापिं मिलय् जुयाः तुं, ग्वम्ह ग्वम्ह पासापिं मिलय् जुइ मखु ला, जि थ्व पासा का झी वनेगु का धकाः धयाः पासापिं मिलय् जुयाः दय्‌कि। अले पासापिं मिलय् जुयाः वं, थन मणिचूड दादा थन, अन वनेगु, अन अष्टवैराग वनेगु, थन वनेगु, मखु ला, थन चाहिँ नि अष्टवैतराग धइगु। गुरुबानं कनागु मखु ला। हँ? अष्टवैराग गोकर्णय् छगू, मखु ला, मणिचूडय् छगू, हला, अन फम्पी छगू, कनागु मखु ला गुरुबानं। थाय् थासय् फम्पी छगू, गोकर्णय् छगू, पहिला मणिलिङ्गेश्वर का अष्टवैराग धाःगु होला। व बोधिसत्वपिनि व धाःगु, झीत आर्य अष्टाङ्गिक मार्ग, क्यनेगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग वनेत, व झीत चिं जक क्यनेत खः, अय्‌सां झीगु नेपाःया थाय् खः, झी गौरव यायेमाःगु थाय् खः, अन मणिचूड खः ला। अले गोकर्ण, गोकर्ण धाःगु, गोकर्ण, गोकर्णेश्वर अन दु, महादेव अवतारय् च्वंपिं धकाः धाःगु। अले किलेश्वर, किलेश्वर धाःगु दु का, हला, अष्टवैतराग धाःगु थ्व का, किलेश्वर धाःगु, सकचंगु, सकचंगु धाःगु सिल मखु ला? सकचांगु नारायण हुनुमाल। अले कुम्भेश्वर धाःगु क्वन्ति, हला, क्वन्ति महादेव। अले गर्तेश्वर धाःगु, फन्केश्वर, गर्तेश्वर धाइ, फम्पी। फम्पी वना मला, फम्पी धाःगु स्यू मखु ला? फर्पिङ का। फर्पिङ का। अले गर्तेश्वर धाःगु च्वबा का। गर्तेश्वर धाःगु च्वबा, च्वबालय् नं दु का। च्वबा देथाय् वना मखु ला? अब विक्रमेश्वर धाःगु इचंगु, इचंगु। अले आदेश्वर धाःगु ह्वल्छ। सिल वन मखु ला? च्यागू। इपिं थन झी वने फय्‌केमाल का। पहिला सुरु गन धया गुरुबास? मणिचूड हे। थथे वनेमाल का। अले शान्ततीर्थ, गुह्येश्वरी, शंकरतीर्थ, शंखमूल, राजतीर्थ, धलन्ती, मनोहरतीर्थ, खुसिंख्यः, निर्मलतीर्थ, भचाखुसि, निधानतीर्थ, लखतीर्थ, ज्ञानतीर्थ, करखुसि, चिन्तामणितीर्थ, तेखुदोभान, प्रणवतीर्थ, जानिगा, सुलक्षणतीर्थ, भाजंगा, जयतीर्थ, न्यकुवं। थ्वयाके महत्त्व दु थाय् का। झी नेपालय् बने जुयाच्वंगु झीसं न्यनामनि थ्व। अकिं थ्व महत्त्व थाय् थन वनेमाःगु थाय् का। झीसं छकः अय्‌क वनाः पलाः तयाः छुं ला थ्यंक छकः पुजा यानाथें जिल नि। बाज्याया नामं परमेश्वर खं, जिगु बाज्याया नामं का, जिमि मांया नामं का, जिमि अबुया नामं का। मला। मरुपिनि मांबौपिन्त झीसं तरे याये म्वाल का परमेश्वर। थुबलय् जि वयागु खः का, कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ छुं अन छुं ला याये ज्यू नि। थाय् ला दु नि, मला। थाय् त दु। बांबांलाक गन बांबांलाक दय्‌कातःगु दु, गन छुकुचा छुकुचा दय्‌कातःगु दु। अन थःपिं वनाः सुं वनेमाः मखु, थःपिं पासापिं पासापिं वनाः, ग्वम्ह पासापिं का, जिमि थुलि पासापिं वनाः वनेगु धकाः वनाः वला। का जिमि फुक्कं वने धकाः मिले जुयाः वंसां नं गाः, मला। माइक्रोबस छकलय् गुबलय् वनेगु धाःबलय् लछि छकः वनेगु ला, निला छकः वनेगु ला, स्वला छकः वनेगु ला, थः लाःबलय् वंसां गाः। आः तुरुन्त तुरुन्त वने धइगु ला, थ्व सिलय् व वंसां जिल। झी तीर्थ सेवा वनेगु चलन नि। मला, नवरात्रि वनेगु धकाः वनी, मवं ला? मला, नवरात्रि वने धकाः वनी। व ला भगवान थासय् वनाः तुं च्वनी। अय्‌नं वनाच्वंगु थौं व्रत च्वनागुलिं थ्व खँ जिं छिमित धयाच्वनागु खः। अले तारादह, मणिचूडदह, नागदह, मला, अष्टभैरव, अले च्याम्ह अजिपिं, अजिपिं धयागु ला, अजिमा द्यःपिं, अष्टमातृका द्यःपिं। तारादह धाःगु हुंकन का। तारादह धाःगु हुंकन, झी सिपुचय् उखेपट्टि वने दु। न्ह्यइपुसे थाय् ख्वाउँसे च्वंगु अन तारादह वने दु। सिपुचय् नं वनेमाः थुकी। सिपुचय् वने थाय् अन वनेमाः, छकः वन धाःसा अन तारादह नं वने दइ। अले अन न्यना वन धायेवं जिल का। हला। उखें भतिचा तापाः वने, न्यना न्यना वन धायेवं जिल। मसा, गुरुबाया लासालु ब्वंकी खः, यक्व उलिमछि वर्ष जिमित मधाः धाइ मला। अय्‌सां जिं धयाब्यू खः। अले ब्रह्मायणी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, इन्द्रायणी, चामुण्डा, महालक्ष्मी, अष्टभैरवपिं, हला, थुपिं चाहिँ लुमंकादिसँ का। वनेमाःपिं वंसां जिल, मला। त चाःहिला ला वनेगु खः धइगु नि, पुण्य याःगु समयके पूरा याःगु धकाः याये जिल। थौं चाहिँ थ्व धर्मपाल राजायागु बाखं थन हे क्वचाय्‌के जुल भतिचा। टाइम याःगुलिं आः ठ्याक्कै 2 बजे जूगु का ला। टाइम नं। भतिचा पियाच्वने माःसां बाखं नं पूरा याये खन मला। बाखं पूरा याये खन थौं, आः जितः चाहिँ नि, थौं भगवानत लुमंकाः धकाः ब्यूपिनिगु नां छकः नं थन साधुकार याये। हिरादेवी महर्जन, भुरुङखेलय् च्वंम्ह हिरादेवी महर्जन का। अले विद्यासिंह नाय्‌म्ह छाउनी च्वंम्ह, अले गीता धकाः परिवार धकाः धाःगु, अन च्वंपिं जुल का, च्वय्‌बाःयापिं। पचली भैरव रेस्टुरेन्टपिन्सं नं याःगु का। हैं? इमित नं साधुवाद का नि, साधु, साधु, साधु। अले थन चाहिँ मेपिं छम्ह निम्हस्यां नं बियाथकल मला। लक्ष्मी का, मला, न्ववाः बिन्ता महर्जन का। सरिता खुसिबुँ, सरिता महर्जन खुसिबुँया का, गीता महर्जन ताम्सिपाखा, नानी महर्जन, कल्पना महर्जन थाय् च्वइ मत गुरुमांले। पूर्णलक्ष्मी देवी महर्जन परिवार, केसाङ परिवार अमेरिका च्वंपिन्सं नं का। का सकसितं साधुवाद कथं दक्वसितं ग्वाहालि याःपिं धर्म पुण्य लागि ग्वाहालि याःपिन्त दक्वसितं साधुवाद का। साधु, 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 साधु। आः झी गुलि नं व्रत च्वना, गुलि नं धर्म न्यना, बाखं न्यना, थ्व पुण्य झी छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा, थ्वके पुण्य द्वारा जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा धइगु कामना याः। ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, त्रियान मिडिया, ज्ञानमाल भजन महासमितिपिं इमित नं साधुवाद का, साधु, साधु। आः झी पुण्यानुमोदन याः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। थौं तःमा मवः थें च्वं। व, तःमा ला वःगु दु खनी सा, तःमा। स्वां, स्वां। स्वां काइदिसँ। गुरुमां काये नं मला। हजुर, भगवान सर। ना, स्वां काइदिसँ। न्हाचः अन कका छेँय् स्वां काये हो धकाः ना। ना, सबु भाइया। अन गुरुमांयात। स्वां ला छेँ परिवारपिं सकसिनं पासा भाइपिन्त सकसिनं स्वां। जिल्ला।